कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत व इन्नमा तुवफ़्फ़ौना उजूरकुम यौमल क़ियामह फमन ज़ुहज़िह अनिन नार व उदख़िलल जन्नत फ़क़द फ़ाज़ वमल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। बआवाज़ बुलंद दुरूद पाक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही। या सैयदी जो गोठ हुजे या मेलूर मोहम्मद जा पुपाही जेको इलाइक़ो आहे सच पुछो त हितों जी जमायत में अचण सां जस ईंदो आहे हिकिड़ो। सॼी सिंध पिया घुमूं हिन इलाइक़े में जस इन करे ईंदो आहे जो ही इलाइक़ो हेॾां बि आलिमनि सां घेरियल आहे त हेॾां बि आलिमनि सां घेरियल आहे। महबूब मदीने वारे मीर जा दीवानो खुली ॿुधण था चाहियो त खुली वेहो। इंशाअल्लाह ताला मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ते दुरूद पढ़ण जी जॾहिं न महल अचे त आशिक ख़ामोश थोड़ी हूंदा। जन खे ख़बर आहे त दुरूद जे सदके में मिलंदो छा आहे। हिकिड़ी हदीस बयान कयां। मुझे सुहिणे मदीने जे मीर फरमायो जन्नती जॾहिं जन्नत में पहुचंदा अल्लाह जे हुक्म सां जन्नत में हर शइ मौजूद हूंदी। जन्नती जॾहिं जन्नत में पहुचंदा अल्लाह जे कुदरत सां जन्नत में हर शइ मौजूद हूंदी। उन जन्नतिन खे अल्लाह जे ज़ात बाबरकात जे तरफ़ खां एज़ाज़ मिलियल जो त क़ुरान पढ़ा वलकुम फीहा मा तश्तही अंफुसुकुम वलकुम फीहा मा तद्दऊन नुज़ुलन मिन गफूरिर रहीम।
अज अचो त हिन महफ़िल खे अॼु क़ुरान जी महफ़िल करे सजाए सलात जी महफ़िल थी चुकी आहे चो त क़ुरान जी महफ़िल करे सजायो चो त मुझे सुने करीम रब मुझे मिठड़े करीम रब पाक क़ुरान करीम जे अंदर इरशाद फरमायो व इज़ा कुरिअल क़ुरआन फस्तमिउ लहू व अंसितू लअल्लकुम तुरहमून। अज़ीज़ान मन अल्लाह ताला जे महबूब जे पाक ज़ुबान मां रब्बे ज़ुल जलाल ऐलान फरमायो जहीं भी जगह ते मां अल्लाह जो पाक कुरान करीम पढ़ियो वेंदो आहे जेके ॿुधण वारा मां सुणे करीम रब जे पाक कुरान करीम के ख़ामोश थी ॿुधंदा आहिनि। तर्जुमो पियो कयां क़ुरान करीम जो अल्लाह फरमायो जेके मां अल्लाह जे पाक कुरान करीम के ख़ामोश थी ॿुधंदा आहिनि मां रब थी ऐलान थो करायां ज़ुबान मुस्तफ़ा मां उन ख़ामोश थी ॿुधण वारनि ते मां अल्लाह रहमत जा ककर वसाए छॾींदो आहियां। रहमत जा ककर मौला इहे वसंदा आहिनि रहमत जा ककर रब फरमायो तोखे ख़बर कान्हे रहमतल लिल आलमीन मां कंहिंखे बनायो आहे मौला मुंहिंजे महबूब मदीने जे मीर खे रब चयो मां तोखे इहो ई ॿुधाइण थो चाहियां मां अल्लाह जो क़ुरान हले तूं दिलि जे गहराईअ सां ॿुध त मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा तुंहिंजे दिलि में लीहो पाईंदो काथे लियो पाईंदो वरी ॻाल्हि काथे लियो पाईंदो मता सोची हिन पिंडाल में मता सोची हिन ॻोठ में याद रखी छॾ मुंहिंजा सुणा मुंहिंजो महबूब मदीने जो मीर उन दिल में ईंदो आहे जंहिं दिल में मुंहिंजे मुस्तफ़ा जे इश्क जो तेरो लॻल हूंदो आहे। महबूब त महबूब इमामुल अंबिया त इमामुल अंबिया सैयदना अब्दुल कादिर जीलानी जो पीरन जे पीर मुहियद्दीन मीर दिल पर मुहियद्दीन मीर रोशन ज़मीर बगदाद जे बादशाह जे दरबार में रमजान शरीफ जे महीने में हिकड़ो मुरीद आयो मुंहिंजा साईं मुंहिंजी दिल थी चवे अॼु राति रोज़ो मूं वटि खोलियो पाण फरमायो तुंहिंजी दावत क़बूल आहे वरी ॿियो आयो मुंहिंजा साईं अॼु राति रोज़ो मूं वटि पाण फरमायो तुंहिंजी दावत कबूला ईंदा वया हिकु ॿ 20 30 40 70 मुरीदन दावत ॾिनी 70 जी दावत अब्दुल कादिर जीलानी कबूल करे छॾी। घणनि जी दावत कबूल कयूं 70 ॼणनि जी। शाम जो टाइम थियो इफ्तारी जो टाइम थियो इफ्तारी थी वई इशा ते जमात ईंदी वई हिकड़े चयो अॼु त मुंहिंजे घर में कुर्ब थी विया चई छा थियो चई महबूब जो मूं वटि महिमान थी विया ॿिए चयो इहे कुर्बत मूं वटि थिया मुंहिंजा सुहिणा त मूं वटि महिमान थिया टे चयो छा था चओ मूं वटि थिया ॻाल्हि खुलंदी वई 70 ॼणनि दावा कई अॼु त सुहिणा मूं वटि महिमान थिया इशा त गुज़री वई सुबुह जो टाइम थियो महबूब सुभानी कंहिं वण खे टेक ॾेयो वेठा हुया ग़ुलाम अर्ज़ कयो त मुंहिंजा साईं अॼु राति 70 ॼणनि चयो त महबूब मूं वटि हुया असां त ॾिठो त तव्हां बगदाद जे मस्जिद में हुयो हे 70 चवनि त मूं वटि मां चवां त पुनल मूं वटि राज़ चाहे पाण मुर्की फरमायो मथे वण ते निहार काॾे निहार मथे वण ते निहार ग़ुलाम जो वण में निहारियो लखे पन हुया वण में हिकड़े पन में ॾिठई त अब्दुल कादिर जीलानी घोट वेठो आहे।
त 70 ॼणा पर जे लख ॼणा भी अचन हा अब्दुल कादिर जीलानी पंहिंजे मस्जिद में भी हुजे हा उन लख जे दावत में भी मौजूद हुजे हा चो त दलील में कुरान पढ़ी ॿुधाए मज़ो त तॾहिं है न सुभान माहौला महारानी जो माया फकीर मानो ठीक है अजीजाने मने दलील में रब जो कुरान पढ़ा इजाजत दियो त अल्लाह जो सुनो कुरान करीम पढ़ा अल्लाह ताला जो सुनो नबी सुलेमान बिन दाऊद अलैहिस्सलाम पांजे जगह ते पांजे मसनद ते वेठो आ मुजा दोस्त अजीज बल्किस सभे मलक सभा दे पैगाम पहुंची वयो आ दीन जी दावत जो होडा हुआ पांजे महल मालिकिया एना सुने सुलेमान अलैहिस्सलाम पांजे गुलामन खादिमन के हुक्म फरमायो अय्युकुम यअतीनी बिअर्शिहा क़ब्ल अन यअतूनी मुस्लिमीन सुलेमान अलैहिस्सलाम पांजे गुलामन के फरमायो केरा तव्हां जो मलका जो तख्त आणे दे गाल तव्हां जी ॿुधला रुगी मां दलील तौर कुरान करीम जी तिलावत करण तो चाहियां हिकिड़ो जिन्नू थी बीठो क़ाल इफ़रीतुन मिनल जिन्न अना आतीक बिही क़ब्ल अन तक़ूम मिन मक़ामिक व इन्नी अलैहि लक़वियुन अमीन जिन्नती चयो त मुंहिंजा साईं मां तो इहो तख्त आणे ॾियां सुने सुलेमान जो उन वक़्त तख्त फ़लस्तीन में हुयो जिते अॼु इसराइल बमबारी करे रहियो आहे सुने सुलेमान जो तख्त फ़लस्तीन में मलिक सबा बल्कीस जो तख्त यमन में मुझा दोस्त 1000 किलोमीटर जो फासलो दरमियान में मौजूद आ तख्त भी को जरो पुरजो ना है सुलेमान अलैहिस्सलाम ऐलान कयो जिन्नो थी जे मुझा साईं माथो खणी अचा केतरी देर में खणी गए साईं महफिल खत्म थी दी उनका अग में खणी दुस सुलेमान अलैहिस्सलाम चयो वे खणी ट्रेग न कर सुलेमान के यूं खपे पाण फरमायो जल्दी खपे क़ाल अल्लज़ी इंदहु इल्मुम मिनल किताब अन आतीक बिही क़ब्ल अन यरतद इलैक तरफुक हिकिड़ो गुलाम थी बीठो आका हुक्म कयो त मां खणी अचा पाण फरमायो केतरी देर में चवे तो सही देर छाजी आ निगाहे करम करण तव्हां जो कम आ तख्त कदमन में पहुंचाइण गुलाम जो कम आ के छिंभ में सुलेमान अलैहिस्सलाम बस निगाह करे वरी जो मथे कई तख्त आडो पयो हज़ारे मैल जे फासले से गुलाम उथियो भी नाहे चुरियो भी नाहे अजो अल्लाह जे दरबार में हलो मुझा मौला ए सुलेमान अलैहिस्सलाम जो नौकर उथियो भी नाहे चुरियो भी नाहे हज़ारन मैलन ता हेडो वडो तख्त खणी अचे पहुंचाई राज कहिड़ो आ मौला ॻाल्हि सुलेमान अलैहिस्सलाम जी बयान करी पियो कुरान में रब चयो इन करे थो कयां जो हर नबी खां बाद नबी अचण वारो आ मुझे मुस्तफा खां बाद नबी को न ईंदो वली यहूदा जी के क़यामत ताईं दीन जी खिदमत कंदा रहंदा मां अल्लाह जी ज़ात ऐलान करे तो ॿुधाइण चाहियां दुनिया वारो सुलेमान जे नौकर खे अल्लाह एॾी ताक़त ॾियण वारो आ ॿुधायो जंहिं महबूब ला रब दुनिया पैदा कई उन जे बचड़े अब्दुल कादिर जीलानी खे रब केतिरी ताक़त ॾियण वारो आ ॻाल्हि
हल मोटाए हला पंहिंजी जगह लाउड में मज़ो मूंखे ठुक को थो अचे छो त ज़ोर थो लाराए न उहो बेकार मास्टर चइबो आहे जेको ज़ोर लाराए असांखे आज़ाद माहौल ॾे असां पंहिंजी जगह ते हलूं अज़ीज़ा ने मन बस इहा दलील तौर आयत ॾिनम महबूबे सुबानी जी करामत बयान कयम मां मोटी उन साॻी जगह ते अचां मुंहिंजे मदीने जे मीर फरमायो जन्नती जॾहिं जन्नत में पहुचंदा जन्नती जॾहिं जन्नत में पहुचंदा उते जन्नत में अहिड़ो हिकिड़ो मेवो हूंदो जॾहिं जन्नती उहो खाईंदा सुभान अल्लाह हाँ मारो कयो बस इते हलण निशाने इते हलण निशाने या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मदीने जे साईं फरमायो ओहो जन्नत में मेवो जेके अल्लाह नसीब फरमाइंदो ओहो नरम एॾो हूंदो जंहिं दुनिया जे अंदर मखण खाधो हूंदो जॾहिं ओहो मेवो खाईंदो चवंदो मौला मखण त दुनिया में खाधो में पर ही मेवो उन मखण खां बि केॾो न नरम मदीने जे साईं फरमायो दुनिया जे अंदर जंहिं माखी खाधी हूंदी जॾहिं उन मेवे खे खाईंदो चवंदो ओ मुंहिंजा करीम रब माखी त बेशक मिठी हुई पर हिन मेवे जहिड़ी मिठी माखी बि कान हुई मदीने जे मीर फरमायो दुनिया जे अंदर खुशबू न दुनिया में खोड़ ॾिठी हूंदी मुश्क अतर कस्तूरी ॾिठी हूंदी पर जॾहिं उहो मेवो हुन जे भर में ईंदो रड़ करे चवंदो मौला खुशबू त दुनिया में खणियूं हुयूं पर हिन मेवे जहिड़ी खुशबू कान ॾिठ में हुज़ूर ऐलान करे बस कयो सहाबा अर्ज़ कयो या रसूल अल्लाह इहो मेवो कंहिंखे नसीब थींदो जागो था गोठ मियां नूर मोहम्मद जे कुबा जे पट ते रहण वारो जागो था या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो मेवो कंहिंखे नसीब थींदो मदीने जे शहंशाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात फरमायो जेको मां मुस्तफा ते घणो सुभान अल्लाह जेको मां मुस्तफा ते घणे का घणो दुरूद पढ़ंदो अल्लाह जी ज़ात इहो मेवो जन्नत में उनखे नसीब कंदो दिल खोले जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या आए हो जे विर्द ज़ुबान ते या सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह प्या पढ़दा सी सुभान अल्लाह यार तू तो मुझे खुदा जा पारो दुरूद दोहार छोटे कारो दुरूद दोहार जो आ इलाज दुरूद बीमारन जो छोटे कारो दुरूद दोहार जो वज़ीफ़ो दस्यो हर वलीउल्लाह सल्लल्लाहु अलैहि
या रसूल अल्लाह, दिल खोले छो नथा पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल। भत खाइण वारा आशिक न आहियो, आशिक हुजो त जे गूंज थी वञे, अहिड़ी गूंज थी वञे जो त तो दुरूद पढ़ण सां हुजूर मिले, तो दुरूद पढ़ण सां सुरूर मिले, तो मदीने जो घोट हुजूर मिले, तो दुरूद पढ़ण सां सुरूर मिले, तो मदीने जो घोट हुजूर मिले, थी वञे थी जन्नत जी तसल्ला, दिल खोले जो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। कन खोले ॿुधो तव्हां मूंखे वधण नथा ॾियो, मां छा कयां? आशिकनि सां गॾु आशिक हुजनि को सीनो चीरजे न। ॻाल्हि ॿुधो मुस्लमानो, हे मूवी भरे थो पियो न, मूवी वारो जंहिं न मूवीअ जो रुख कंदो आहे, झट में पंहिंजो पटड़ ठाहींदो आहे, पटके खे ठाहींदो, सुहारी खे ठाहींदो, चश्मे खे सिधो कंदो, छाजे लाइ? सुभाणे माण्हू मूवी ॾिसनि, मानी पियो खाईंदो त किरहन हूअं हेॾा गोट पियो खाईंदो, नंढड़ो किरह वणंदो, छो? माण्हू ॾिसनि त चवनि मानी त फज़ील सां थो खाए। यादि रखी छॾ, हे जेका मूवी भरी रही आहे इहे दुनिया वाला ॾिसंदा, हे छोकिरो आहे मलाइक बि हिकिड़ी मूवी भरे रहिया थे जेको रब्बे ज़ुल जलाल ॾिसंदो। हाणे ख़बर पई थकल जमायत खे थक आहे न, बसि तव्हां थकल हो, पर मां थकल न आहियां। भले जो हिकिड़ो जलसो करे ॿिए आहियो, पर मां थकल न आहियां। मुस्तफ़ा जा ग़ुलाम थकल हूंदा आहिनि छा? अज़ीज़ाने मल मुंहिंजे महबूब मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा दीवानो, जेको मुंहिंजे मदीने जे मीर ते खुली दिल सां दुरूद पढ़ंदो आहे, मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मदीने जे साईं फरमायो भी यौमल क़ियामत अक्सरुहुम अलैहि सलात। मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो क़यामत जे ॾींहुं मां मुस्तफ़ा जे ओहो वेझो हूंदो केर या रसूल अल्लाह? मुझे मदीने जे मीर फरमायो जेको कसरत सां दुरूद पढ़ंदो ओहो मां मुस्तफ़ा जे वेझड़ो हूंदो। मुझा दोस्त अज़ीज़ खणे खां खणो दुरूद मुझे महबूब मदीने जे मीर ते पढ़ंदा कयो, छो त दुरूद पढ़ण वारो मुझे मुस्तफ़ा खे ॾाढो वणंदो आहे। दिल जे हुज़ूर सां दुरूद पढ़ो, अल्लाह ताला तव्हां सां जो बेड़ो पार फरमाईंदो। हाणे तकरीर शुरू थो कयां, अञा तकरीर कान कई इहो लाउड खे बि चेक कई, मूं ख़बर पई ॾाढो भलो आहे। हाणे मां पंहिंजी हिम्मत सां इंशाअल्लाह ताला पाण खां बि पघर कढांदो, तव्हां खां ॾोही कोन निकिरंदो इंशाअल्लाह ताला। अॼु ॻोठ आहे नूर मोहम्मद याकूबा। दोस्तो यादि रखो, हीअ जमायत हीअ मूवी ॿिनि कलाकनि में इंटरनेट ते दुनिया ॾिसंदी। के शौक़ीन लाइव हलाईंदा हूंदा, तव्हां हिते वेठा हो, अलाए केरु केरु तव्हांखे ॾिसंदो हूंदो। इश्क ई मोहब्बत में थी वियो। यकीन कयो जॾहिं जबलनि ऐं झंगलनि में वेंदो हा, पोइ माण्हू मूवी हलाए चवंदा आहिनि साईं ही जेको जलसो कयो इहा जमायत कहिड़ी हुई? पुछंदा आहिनि त मुंहिंजा
या दोस्तों ओठ में नूर मोहम्मद जा कुपा जा उन में वेठा आहियूं जलसो कंदड़ आहे उस्ताद मोहम्मद मूसा कुंभर मुमताज अली कुंभर हुसैन बख्श कुंभर गुला नबी कुंभर ईसा ले सवाब आहे मरहूम इमाम बख्श कुंभर के अल्लाह जन्नतुल फिरदौस अता फरमाए मरहूम मोहम्मद खान ऐं मरहूम खान मोहम्मद अल्लाह जी ज़ात टिनी मरहूम आहिनि ऐं उन्हनि जे जमी अज़ीज़ वकार जी बख़्शिश फरमाए अल्लाह ताला उन जे क़ब्र के जन्नत जे बागन मां हिकड़ो बाग बनाए पोयर जो खैर कबूल फरमाए जे राज़ी हो अज मां मौत जी हकीकत ॿुधायां त मौत चइबो छा खे राज़ी हो अल्लाह जो पाक कुरान पढ़ा मौत चाबो छा खया विसरी वियो आ मौत विसरी वियो आ मौत तने त झेड़ा खत्म न था थियनि मुसलमानो जरा थोड़ो गौर कयो हुअण इए घुर्जे त जंहिं ॻोठ में 5 अमीर हुजनि त उन ॻोठ जो माहौल भले खां भलो हुजे या ख़राब हुजे जवाब ॾियो छो त अमीर जी माना है इज्जत वारो रईस जी माना है इज्जत वारो वडेरे जी माना है इज्जत वारो जिते हिकड़ो हुजे उते भी सुकून ब हुजन त वधीक सुकून 3 हुजन त अञा वधीक पर जे 10 हुजन ॻोठ में रईस तहिड़ो ॻोठ हुजे जन्नत पर बदकिस्मती सां सियासत अहिड़ो त असांजे मुंहिंजा दोस्त गलन में रसा विझी छॾिया आहिनि जंहिं ॻोठ में जेतिरा वॾेरा घणा उन ॻोठ में एतिरो फितनो घणो सबब छा आहे इहा मार पैसे सियासत इहा मार पैसे सियासत पर ये जो मौलवी जे मथा हुअण त इए घुर्जे जंहिं इलाइक़े में मौलवी घणा हुजन उते दीन जे कुरान जी हदीस जूं लोली हुजन पर जेतिरा मौलवी घणा एतिरो फॾो इलाइक़े में घणो सच चओ ॻाल्हि आहे या न इहा फिरके जी मुसीबत वरी 3 नंबर ते हालांकि जंहिं इलाइक़े में पीर घणा हुजन त उते त ख़ुदा जे रहमत जो नुज़ूल भी घणो हुजे पर पनाह जेतिरा पीर घणा बसाड़ वधीक मां कोंदो चवां इलाइक़े में मुरीदन में इतरा झेड़ा घणा हाणे अचो त न हकीकत ते पहुचो तने जा बुनियादी सबब छा आहिनि हिकड़ो ई सबब आ न पीर के खुदा जो खौफ आ न मौलवी के खुदा जो खौफ आ न वडेरे के खुदा जो खौफ आ रब जे खौफ में गुज़ारे तो पियो हिकड़ो गरीब तो पियो गुज़ारे बाक़ी के खुदा जो खौफ मुझा दोस्त अजीज अल्लाह जो पाक कुरान करीम पढ़ण तो चाया अल्लाह फरमायो कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत ओ हिन दुनिया जे तख़्ते ते रहण वारा हिन दुनिया जे रंगीनीअ के पंहिंजी हकीकी जिंदगी समझण वारा हमेशा पंहिंजे पाण के हिन दुनिया में ठेकेदार समझण वारा मुझे अल्लाह फरमाए मुसाफिर खाने में आयो आ मुसाफिर थी आयो आ मुसाफिर खाने में जेको मुसाफिर वेठो होंदो आ वो पंहिंजे बस जे इंतजार में होंदो आ ट्रेन जे इंतजार में होंदो आ त जेडी मलक गाड़ी अचे मां पंहिंजे ट्रेन में चढ़ी पंहिंजे मंज़िल ते वञा मुसाफिर सुकून मुसाफिर खाने में कंदो आ या ॿुधा पंहिंजे घर में पहुची कंदो आ सुभान अल्लाह ने जवाब ॾियो काथे सुकून कंदो आ मुसाफिर खाने में सुकून कंदो आ या पंहिंजे घर में सुकून कंदो आ जवाब ॾियो काथे कंदो आ पंहिंजे घर में कंदो आ ओ मुसलमान अल्लाह ताला कुरान करीम में फरमाओ अल्हाकुम मुत्तकासुर हत्ता ज़ुरतुमुल मक़ाबिर मुझे सुन करीम रब फरमायो ओ घणो घणो करण वारा ओ घणो घणो करण वारा अल्लाह तो कुरान में फरमाए तू गाफिल थी वयो आ तू गाफिल थी वयो आ 100 एकड़ जमीन थे अञा पेट न तो भरजे 200 एकड़ कया जेकॾहिं 10 फैक्ट्रियूं थे पेट न तो भरजे 5 ॿियूं कया हिकड़ो पेट्रोल पंप थे पेट न तो भरजे 5 कया जेतिरो घणो थई रब तो चवे तो घणो कया अल्लाह फरमायो हत्ता ज़ुरतुमुल मक़ाबिर केडी मलत मुकाम खां लंघंदो है कदे सोचो थई त ही भी उहे हुया जेके घणो घणो कंदा हुया
मुझे सुने करीम रब जे ज़ात फरमायो ऐ मुसलमान मुकामन के ॾिसंदो हाँ मुझा मौला अल्लाह फरमायो इन दे निहारे गौर कर को 100 साल खां सुतो पयो को 500 साल खां सुतो पयो को 30 सालन खां सुतो पयो अमीर भी सुतो पयो गरीब भी सुतो पयो पीर भी सुतो पयो फकीर भी सुतो पयो मोटी केर को न आयो छो त जेको पंहिंजे घर में ईंदो वापस को नहीं दोआ अल्लाह फरमा ओ मुसाफिर खाने में रहण वारा मुसाफिर खाने के सजाइण वारा इन पंहिंजे असली घर के भी सीगार हे असली तुझो घर इते अॼु आई सुभाणे कोन हूंदे पर जॾहिं हिन घर में ईंदे वरी वापस मोटी कोन वेंदे ओ खणी कुछ बयाकीन अदा खड़ी कुछ बयाकीन जे मालिक लखन जा लटे आया काथी गई मना मिटिया जा ओ खड़ी कुछ बयाकीन खड़ी कुछ बयाकीन जे मालिक लखन जा लटे आया काथी गई मना मिटिया जा आए होया मैं फिल्म जा जगे मोर माण्हू जगे मोर माण्हू अगे साल में फिर में कुंड पासे में बैठा जो काथे हल जवाब दे है होया मैं फिल्म जा जगे मोर माण्हू जगे मोर माण्हू बदसू हमें से शहज़ोर माण्हू शहज़ोर माण्हू सुता से बनी थई सुता से बनी थई पाए बेस कफन जा लटे आया काती गई मना मिटिया जा ओ मुझा यार कोई कहजो ना है कोई कहजो ना है ये दुनिया निपुटी अचण वजण वारी शय इन दुनिया निपुटी जे करे पंहिंजा रिश्ता न टोड़ियो इन निपुटी दुनिया जे करे मिटन माइटन सां छेड़ा न कर इन निपुटी दुनिया जे करे इन अज़ीम रिश्तन खे न टोड़ जिंदगी 4 ॾींहं न असली हितों जो है न असली हिते रहंदे असली जिथों जो आहे ओ न हो वापस वींदे मेहमान थी आयो मेहमान इज्जत वारो ओहो हूंदो जेको इज्जत सां ईंदो ऐं इज्जत सां हलियो वेंदो जेको मेहमान थी अचे ऐं अचे झगड़ा झेड़ा करे कसम अथव ख़ुदा जो जवाब ॾियो ॿीहर दिलि चवंदो त मेहमान अॻियां अची जवाब ॾियो ओ मुसलमान मेहमान थी आयो हुई जॾहिं न कंहिंखे वींदो ॾिसंदो हुई मौत कंहिंजो ॾिसंदो हुई जनाज़ो ॾिसंदो छा चवंदो हुई इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन चवंदो हुई कोन चवंदो हुई जेॾहूं आयो ओॾहूं वञे थो पियो माना असुल जेको घर हुयुसि पंहिंजे मक़ाम ॾे थो पियो वञे त पोइ मेहमान आयो हुई शराफत सां मेहमान थी रहो आयो मेहमान थी हलाई ताता कीरी थो याद रखी छॾ मुसलमान मुझो अल्लाह पे नियाज़ा याद रखी छॾ मुसलमान मुझो अल्लाह पे नियाज़ा जेको हिन अल्लाह जे ज़मीन ते ज़ुल्म कंदो जेको हिन अल्लाह जी ज़मीन ते ॾाढ कंदो जेको हिन अल्लाह जी ज़मीन ते गुरूर ऐं तकबर करे हलंदो इजाज़त दे फ़कीर त मां क़ुरान पढ़ा इजाज़त दे त मां क़ुरान पढ़ा मुझे सुन करीम रब मुझे पाक क़ुरान करीम में अल्लाह जे ज़ात फरमायो वला तमशी फिल अर्द मरहा इन्नक लन तखरिकल अर्द वलन
तबलुगल जिबाल तूला। दिल खोले जो रब जो कुरान सच्चो, रब जो कुरान मुझे अल्लाह जे ज़ात फरमायो ओ ज़मीन जे तख्ते ते छेड़ो करण वारा, ओ मिटन माटन सा लड़ाई करण वारा, गरीब मिस्कीन जो रत चूसण वारा। अल्लाह जे ज़ात फरमायो ज़मीन ते हली थो त बाहूं लोॾे थो हली, शहरन खे वठे थो हली, चार नौकर पोयां ॾिसी होश मां निकिरी थो वञी। रब जो कुरान सच्चो आ, सच्चो आ, सच्चो आ। ओ कलमे पढ़ण वारा अल्लाह जे कुरान दे निहार। अल्लाह तू फरमाए जॾहिं ज़मीन को माण्हू आकड़ी जी हलंदो आहे, मां अल्लाह के जलाली दो चवंदो आहियां त ओ ज़ालिम मां रब जो कुरान पढ़, तू कंदो बि आकड़ी जी हली पर मुझे ज़मीन के चीरे कोन सघंदे। मुझो अल्लाह तो फरमाए ओ ज़मीन ते गुरूर करे हलण वारा, ओ ज़मीन ते तकब्बुर करे हलण वारा, हथियारन जे ज़ोर ते, नौकरन जे ज़ोर ते, गुलामन जे ज़ोर ते। अल्लाह फरमाए तो मथे निहार, खुदा चवे तो मथे निहार। मुझे उन ज़मीन ते हली रहियो आ जे ॾाढो कुछ बर्दाश्त कयो आ, लेकिन याद रखी छॾ इहा ज़मीन ज़िंदा ज़मीन आ, इहा मुंहिंजी ज़मीन मुर्दह नाहे, इहा मुंहिंजी ज़मीन मुर्दह नाहे। अॼु तूं हिन ते गुरूर करे थो हली, अॼु तूं हिन ते तकब्बुर करे तो हली, इहा ज़मीन तोखे आवाज ॾेई रही आहे। अॼु तू ज़मीन जो आवाज नथो ॿुधी, इहा ज़मीन तोखे चई रही आहे जॾहिं सुभाणे मुंहिंजे हेठों ईंदे तूं रड़ियूं कंदे मां बि कान ॿुधंदी। सही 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 इहा ज़मीन चई रही आहे अॼु मुंहिंजे मथां तूं आकड़ करे थो हली, सुभाणे मुंहिंजे अंदर ईंदे मां तुंहिंजी का बि ॻाल्हि कान ॿुधंदी। सही अहिड़ी पीड़ ॾींदी। सही हॾियूं तुंहिंजूं ठका वॾई गॾिजी वेंदियूं, पेर तुंहिंजा मथे सां गॾिजी वेंदा, पोइ जवाबु ॾिजां उते केरु हूंदो। अगरि ज़मीन ते तकब्बुर करे हलंदे त ज़मीन जे अंदर तुंहिंजो रब इहो हाल करे छॾींदो। हिकड़े जो इहो हाल थींदो, ॿियनि जो कहिड़ो हाल थींदो ॿुधायांव। ज़मीन मेली नहीं होती, ज़मन मेला नहीं होता, मोहम्मद के गुलामों का कफन मेला नहीं होता। तकब्बुर करे हलंदो आहे मुंहिंजो अल्लाह कुरान करीम में फरमाए थो वला तमशी फिल अर्द मरहा। ये खुलल हाणे कुरान ॿुधो, वला तमशी फिल अर्द मरहा, ओ ज़मीन ते आकड़ करे हलण वारा मुझे ज़मीन के पेर सां चीरे त ॾेखार। वलन तबलुगल जिबाल तूला, ओ पंहिंजे पाण खे कदु मथे करे हलण वारा रब थो चए जबलन ॾे निहार, जबलन ॾे निहार, जबलन ॾे निहार। केॾा न ठिकाहन, केॾा न ताक़तवर हन, मां अल्लाह जे आॾो कंधड़ो झुकायो वेठा हन। जेके कंधड़ो झुकाईंदा हन मां अल्लाह उन्हनि जे चोटीअ ते बिना पाणीअ जे सावक ई सावक पैदा करे छॾींदो आहे। जबलन जे चोटीअ ते जिते बाह जो पानी कोन पहुचंदो आहे उन चोटीअ ते सावक हूंदी आहे। जबल जे चोटीअ ते नूरानी बादशाह ते वञण थियो, नूरानी नूर ॿुधो त नूरानी नूर हर भला दूर, नूरानी बादशाह ते वञण थियो ॾिठोसीं त जबलन जे विच में इहे वण सावा लॻा पिया आहिनि। वाह मुंहिंजा मौला, मुंहिंजो अल्लाह फरमाए थो मां अल्लाह जे आॾो काई मुश्किल न आहे। मुंहिंजो अल्लाह थो फरमाए ऐं मुंहिंजा बाला जेको मुंहिंजो बानो हूंदो आहे उन जी निशानी कुरान फरमायो व इबादुर रहमान अल्लज़ीना यमशूना अलल अर्द हौना। मुझे अल्लाह फरमाए जेको मुंहिंजो बानो हूंदो आहे उहो जॾहिं ज़मीन ते हलंदो आहे त कंधड़ो हेठि करे हलंदो आहे। कुरान सच्चो आहे, जो कुरान सच्चो आहे। अल्लाह फरमाए जेको मुंहिंजो ओ जेको मुंहिंजो आहे उहो ज़मीन ते हलंदो आहे, कंधड़ो हेठि करे हलंदो आहे। अॻियां मुंहिंजो रब थो फरमाए जेको मुंहिंजो आहे व इज़ा ख़ातबहुमुल जाहिलून
कालू सलामा जेकॾहिं को ज़ालिम जाहिल जी उन बात भी देखे छेड़ी दुआ घट वध ॻाल्हाईंदो आ मुझे रब फरमाए जेको मुंहिंजो आ वो जवाब कोन ॾींदो आ जागो था रब तो चवे जेको मुंहिंजो आ वो जवाब कोन ॾींदो आ बस एतिरो चवंदो आ कंहिंखे कार न ॾियण वारे खे घट वध ॻाल्हाइण वारे खे अस्सलामु अलैकुम तो ते अल्लाह जी सलामती हुजे मुसलमाना क्यों खोल अल्लाह फरमाए तो जेको मुंहिंजो माण्हू आ जेको मुंहिंजो माण्हू आ उन जी निशानी इहा तकबर करे ज़मीन ते कोन हलंदो मौलवी हुजे पीर हुजे वडेरो हुजे कंधड़ो हेठ करे हलंदो जेको शैतान जो पोइ लगा वो ज़मीन ते गुरूर ऐं तकबर सां हलंदो रब तो चवे जेको ज़मीन ते गुरूर करे हलंदो ज़मीन उनखे पीड़ी दी पर जेको ज़मीन ते कंधड़ो हेठ करे हलंदो कबर में पहुंचंदो वींदो जेसिते अख पवंदस मां रब कबर जन्नत जो बाग करे छॾींदो सांसे हाँ मुजादा अदे इमरान बेचारे गरीब खां पुछंदो 7 फुट जे कोठीअ में रहण केॾो ॾुखियो आ मुंहिंजा सोहणा मैदान खां ॿाहिरि हई मैदान खां ॿाहिरि हई पर यकीन कर कबर में हिकिड़े ॾींहुं ज़रूर वञणो अथई अॼु न त सुभाणे अमीर हुजे गरीब हुजे उजड़ गए वो बाप जिनके लाख माली थे अरे सिकंदर जब दुनिया से गया दोनों हाथ खाली थे अचो मां तोखे ॿुधायां तुंहिंजी कबर नूर कीअं थी मुसलमान दीन सिख रुकी देवबंदी पिरल विंजे छेड़न में अचे करे पंहिंजे पाण खे तबाह न कर मरंदे त खुदा इहो कोन पुछंदी त देवबंदी होई या पिरल विहे बस खुदा एतिरो पुछंदी त मुंहिंजे मुस्तफा सां प्यार कयो हुई या कोन कयो हुई मां अल्लाह जो खौफ रखियो हुई या कोन रखियो हुई मुंहिंजे महबूब जे आशिकन सां निस्बत रखी हुई या कान रखी है खुदा कोन पुछंदी त तूं देवबंदी हुई या पिरल विहे इन अंदर में प्यार पैदा कर इमाम जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैह जेको हदीस पढ़ंदो हुयो जेकॾहिं थोरो शक पवंदो हुयुसि त हीअ हदीस अलाए सही आहे हिन जी सनद अलाए केतिरी सही आहे त साम्हूं जाग जे मदीने वारो मीर दीदार कराईंदोसि त उहा हदीस सही वो इमाम जलालुद्दीन सुयूती एक दफो न ॿ दफ़ा न 72 दफ़ा इन अखड़ियुनि सां जाग ते मुझे करीम मुस्तफा जो दीदार करण वारो सुनो जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैह फरमाए थो पाण कशफुल कुबूर वारा हुया फरमाईंदा हिकिड़े मुकाम खां लंघियुसि जागो था हिकिड़े मुकाम खां लंघियुसि ॾिठुमि त मुकाम में हिकिड़ी कबर में नूर चमकी रहियो आहे ॿी कबर में नूर चमकी रहियो आहे जॾहिं टीह कबर ते निगाह विधमि उन में नूर त चमकी रहियो हो पर अहिड़ो नूर चमकी रहियो हो जो मां जलालुद्दीन निहारिया पियो त निहारे न पियो सघां मुंहिंजूं अखियूं बंदि थी पयूं वञनि गौर कर मुसलमान इमाम जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइन था दरबार खुदावंदी में अर्ज कयम मौला पंहिंजे जलाल जी दुआ रद कान कई थी कंदे अॼु बि अर्जनो क़बूल कर मौला इहो जेको कबर में अंदर वेठो आहे जंहिंते हेॾो नूर वसी रहियो आहे मौला हिजाब जो पर्दो परे कर त जलालुद्दीन इन जो बि दीदार करे इमाम जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइन था मुझे बेनियाज़ रब मां जलालुद्दीन जी दुआ कबूल कई पर्दो हटी वियो ॾिठुमि त जवान कबर में भी मुर्गी रहियो आहे कबर में कीड़ा हुंदा यकीनन हुंदा कबर में नाग भी हुंदा यकीनन हुंदा पलाऊं भी हुंदियूं माकोड़ा भी हुंदा कीड़ा भी हुंदा पर कंहिं जे लाइ हुंदा जो उन्हनि जे लाइ हुंदा जेको ज़मीन जे मथां ज़ुल्म ज़ाबिर ज़ालिम थी रहंदो उन जे लाइ इहो सभु कुझु हूंदो पर जेको ज़मीन ते अल्लाह जो बानो थी रहंदो ज़मीन खे रब्बुल अला जन्नत जो बाग बनाए छॾींदो दोस्त गौर कयो हिकड़ी गाल भी ॻोठ में नूर मोहम्मद जे कुब्बा में रहण वारो
हिकड़ी गाल भी दिल में हंडाया व खुदा जो कसम मुझो सुनो राजी थी पवंदो। इमाम जलालुद्दीन फरमाइन था उन का पुछम तले खबर इन कब्र में भी नूर इन में भी नूर छो त जिते ईंदो आ हुजूर उते हूंदो आ नूर ई नूर। जिते ईंदो आ हुजूर जो उते चो जिते ईंदो आ हुजूर उते आधी रात जो दुआ केड़ी घुरंदो है जवाब दे केड़ी रात जो दुआ घुरंदो है जवाब दे केड़ी दुआ घुरंदो है उते अच जा ओ मुझा मदीने जा साईं जिते पहुंचा छदे वींदा उते अच जा ओ मुझा मदीने जा घोट जिते पहुंचा चो छदे वींदा गद चवरायो मिट्टी जा मण विझी मुंह ते मिट्टी जा मण विझी मुंह ते घोटे खडड़ी लगे वींदा उते अच जा ओ मुझा मदीने जा साईं जिते पहुंचा छदे वींदा तेरी भारत अथई असां किनन को छिड़न जी मता पूरल भुलाई तू सोना भारत अथई असां गुनहगारन जी मता पूरल भुलाई तू छो त असां के आसरो तुझो रोई जो मुझा आका के नमाज़न जो आसरो के रोज़न जो आसरो महबूब मुखे तो मुस्तफा जो आसरो असा के आसरो तुझो असा के आसरो तुझो छो त सबई संगते छदे वींदा उते अच जा ओ मुझा मदीने जा साईं जिते पहुंचा छदे वींदा रात जो हदो घुरंदो कर रात जो निंड खां पहिरीं घुरंदो कर इमाम जलालुद्दीन सुयूती सही फरमाइन था कब्र में नूर पुछो मास नूर जी आयो मुझो हुजूर कब्र में नूर पुछो मास नूर जी आयो मुझो हुजूर जेडी मल उन का पुछ मंदे खबर तो वट त नूरुन अला नूरा जलालुद्दीन सही फरमाइन था उन टे का पुछ मंदे खबर तुझे कब्र जो नूर मुझे अखिन जी नजर बर्दाश्त नथी करे सके राज कहिड़ो आ चवे तो महबूब मूं वट भी आया होया पाण फरमे आया त होडे भी होया चवे तो हुजूर जे पाक दंत मुबारकन जे मुस्कुराइण जे करे रब मुझे कब्र खे नूरुन अला नूर करे छडियो आ यह निशानी यह गवाही तो अम्मा आयशा सिद्दीका भी नहीं हुई अम्मा आयशा सिद्दीका सोनी से मुझे सुई विञाइजी वई लभे न पई ओ तह थी वई ॾाढी कीअं ॻोल्हिया किथां ॻोल्हिया एतिरे में मुंहिंजा महबूब आया मुझे मुस्तफा जो मुर्गियो तो घर मुझो नूर सां रोशन थी वियो इन जो ॾिसां त सुई पई आ ओ तह में सुई अम्मा आयशा के कॾहिं न थी जो जॾहिं मुंहिंजे महबूब मुस्तफा पंहिंजे लबड़नि सां बुरकण शुरू कयो इमाम जलालुद्दीन फरमाइन था अॻियो जुमलो गौर सां ॿुधो इमाम जलालुद्दीन सुयूती फरमाइन था सच थो चवी जिते मुस्तफा करीम बुरकंदो आ उते नूर समझ खां ॿाहिरि हूंदो आ बर्दाश्त खां ॿाहिरि हूंदो आ पर कब्र वारा महबूब जो मुर्गिया का ॻाल्हि त हूंदी जागो तो महबूब जो मुर्गिया जरूर का ॻाल्हि त हूंदी हाणे कब्र वारो राज तो ॿुधाए चवे तो ॻाल्हि बि त कान हुई बस हिकिड़ी ॻाल्हि हुई जेका महबूबन फरमायो त खुदा खे बि वणी आ मां मुस्तफा खे बि वणी आ
गाल कहिड़ी हुई इजाज़त जो तराज़ खोलियो इजाज़त जो तराज़ खोलियो त ख़बर पएव नमाज रोज़ा पिण चङो कम पर अञा की ॿियो फहमो यार जैसा पसी फिरी खे इमाम जलालुद्दीन साईं फरमाइन था उन कबर वारे चयो मुंहिंजो कम इहो जेको सरकार खे वणियो अल्लाह जे ज़ात खे वणियो सुबुह जो जेॾी महिल घरां निकिरंदो हुयुसि जेको बि साम्हूं ॾिसंदो हुयुसि उन लाइ दुआ घुरंदो हुयुसि मौला इन जो ख़ैर कजां जागो था महबूब जी दरबार में अर्ज तो करे मुझा आका मां त दुश्मनन जे लाइ बि दुआ घुरंदो हुयुसि सजणन जे लाइ बि दुआ घुरंदो हुयुसि सुबुह जो निकिरंदो हुयुसि जेको मिलियो मौला हिन जो ख़ैर कजां माई मर्द मिलियो मौला हिन जो ख़ैर कजां हुजूर फरमायो त तू जॾहिं न ॿियनि जे लाइ ख़ैर जी दुआ घुरंदे मुंहिंजो अल्लाह एॾो त ख़ुशि थींदो हो मां मुस्तफ़ा एॾो त ख़ुशि थींदो हुयुसि जो अॼु मुबारक ॾियण तोखे कबर में आयो हाँ मुझे जलालुद्दीन के ॿुधाइजां त कायनात खे न्यापो ॾे जेको ॿिए जो ख़ैर घुरंदो आहे उन जो हिते त ख़ैर हूंदो आहे पर कबर में बि ख़ैर हूंदो जागो था जेको ॿिए जो ख़ैर घुरंदो उन जो हिते बि ख़ैर हूंदो कबर में बि ख़ैर हूंदो पर जेको ॿिए जी खंड खोटींदो उन लाइ हिते बि खंड यार हुते बि खंड हिते भी खड हुते भी खड न हिते कामयाब थींदो न हुते कामयाब थींदो अगर चाही तो त मां कामयाब थिया त ॿिए जे लाइ ख़ैर जी आज़माए ॾिसी यार कम नथो थिए न को तुंहिंजो कम नथो थिए साल गुज़री विया थे हणी हणी थकिजी पियो नथो कम थिए आज़माए ॾिस कीअं आज़माए ईअं आज़माए सुबुह जो निकिर जेको गॾिजई साम्हूं जो मुंहिंजा मौला हिन जो ख़ैर कजां वरी को गॾिजई मौला हिन जो ख़ैर कजां इहा तूं विर्द शुरू कर ॿ ॾींहं कोन गुज़रंदा घरों निकिरंदे त कट्टर दुश्मन तुंहिंजे आॾो अचे वेंदो हाणे अकुल चवंदई ॾे ख़बर दुश्मन आॾो आयो अथई इश्क चवंदई अॼु दुश्मन कोई न आहे दुश्मन अंदर वेठो अथई इन लाइ दुआ घुर रब सुहिणो राज़ी थी आज़माइश ईंदी आहे अल्लाह कुरान करीम में फरमायो मां अल्लाह आज़माईंदो हा कॾहिं कहिड़ी शइ सां कॾहिं कहिड़ी शइ सां मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अल्लाह जे आज़माइश खां अगर बचण तो चाहे ॿिए जे लाइ ख़ैर जी दुआ घुर ॾिस त तुंहिंजो कम पाण ई थिए थो या नथो थिए हाणे सादर लफ़्ज़नि में पुछांव सच अॼु चइजो अॼु त चओ जेको ॿिए जे लाइ दुआ ख़ैर जी घुरे हुन जो रब पाण ई कम कबर सूधो पियो करे ऐं जेको न राति जो घर वेही मनसूबा ॿिए जे ख़िलाफ़ ठाहे इहो ख़बर हुन जो छा थी कोन था ॻाल्हायो चओ ॻाल्हायूं छा असां पाण हिन धंधे में शरीक लॻा पिया आहियूं ॻाल्हायूं कहिड़ो ॻाल्हि त सची आहे न मुंहिंजा सुहिणा मुंहिंजो अल्लाह हुन खां काई बुझाई न थई याद रखी छॾ मुसलमान मौलवीअ खां लिकी सघी थो पीर खां लिकी सघी थो अमीर खां लिकी सघी थो पर मुंहिंजे करीम रब जे ज़ात खां जवाब ॾे मुंहिंजे करीम रब जे ज़ात खां अञा मां तोखे अॻिते वधाईंदो हलंदे तोखे दीन जी तबलीग कंदो हलां 8 त पूरा थियण खां अॻु में कोन छॾींदो मैं 8 बजे छॾींदो मैं 8 बजे ताईं मूंखे हलण ॾे अञा मां मौत जो ज़िक्र बयान करणो आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हज़रत मूसा कलीमुल्लाह जे दरबार में हिकिड़ो दोस्त वेंदो आहे अल्लाह जा सुहिणा नबी मुंहिंजो प्यारो दोस्त आहे कुझु ॾींहंनि खां कारोबार ठप लॻो पियो आहे उन अर्ज़ो कयो आहे त मुंहिंजा सुहिणे नबीअ खे सलाम ॾे अर्ज़ु कजां अल्लाह जे दरबार में हथड़ा खणी दुआ घुरे अल्लाह ताला खां सुवाल करे त मुंहिंजे कर्ब में कारोबार में का बरकत पवे अॻु में जंहिंजे कारोबार में परेशानी थींदी हुई अल्लाह जे नबी जे दरबार में वेंदो हुयो हाणे जंहिंजे कारोबार में थोरो हेॾो होॾे थिए सिधो कंहिं तावीज़नि वारे जे कोट ते वेंदो आहे जागो था त ॻाल्हि ॿुधायांव
हाणे मां हितों लॾे वियो हैदराबाद हलियो टियों ॾींहुं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अॼु तारीख़ काई आहे 5 तारीख़ 3 तारीख़ मां नंढड़े जा कुझु कागज़ फोटो कॉपी कराइण वियुसि अल्लाह जे इज़त जो कसम खणी तो अणिठनि जाॾो ॻाल्हि कयां त हिकिड़ो ज़ालिम मुलायो हेॾी ॾाढी लॻी पई हुजे ऐं ही जेके शहपरहन सफ़ा मेन रोड मेरो जो बाईपास ठहे पियो हूंदो न इहे सफ़ा बाईपास लॻो पियो हुजे से अच्छी चादर ज़ालिम खे वेड़ी पई हुजे हेतिरो दस्तो तावीज़न जो फोटो कॉपी कराई अॻियां जो ॾिठुमि त कंप्यूटर मां वरी ॿिया फोटो कढ़ा पिया निकिरनि पेंसिल सां माईअ जूं फोटू मर्द जो फोटू उहे गॾु लॻा पिया आहिनि उन मथां हिन ज़ालिम पंहिंजो हेॾे होॾे जेको लिखियो हुनखे अञा किरो कर अञा वेझो कर अञा वेझो कर अञा वेझो हा हाणे ठीकु आहे हाणे कटे हाणे मूंखे कढी ॾे मां ॾिसी चयोमांसि मुंहिंजो ख़ुदा जो को ख़ौफ़ थिए थो ज़ालिम हाणे इहे तूं माण्हुनि मां कढी करे चवंदे भाई ॾिसो तोखे तावीज़ पियल हन जेॾी महिल मूं हिन सां ॻाल्हायो त जेको फोटो कॉपी करण वारो हो उन कननि में हथ विझी चयो साईं बसि रोज़िया कयूं था पिया बाक़ी हिन ज़ालिमनि खे ख़ुदा जी ज़ात पुॼे ओ ख़ुदा जो नालो अथव हिन ज़ालिमनि तावीज़नि वारनि खां बचो ठग अथव याद रखी छॾियो हा अगर मुश्किल खड़ी आ कहे अल्लाह वारे जे दर ते वञ कहे आलिम रब्बानी ॾे हलियो वञ ओह तोखे ईअं कोन चवंदो त तुंहिंजो थड़ सुकी वियो तोखे ईअं कोन चवंदो तोखे बुत पियल हन ओह रोई मुंहिंजे रब जे दरबार में हथड़ा खणंदो मुंहिंजो रब तुंहिंजी मुश्किल आसान करे छॾींदो हा कहे अल्लाह जे कामिल वटि वञ ओह तोखे दुआ तावीज़ लिखी ॾींदो पर तोखे ईअं कोन चवंदो त तोखे बुत पियल हन तोखे चवंदो बाबा बिस्मिल्लाह करे वञ हीअ क़ुरान जी आयत पी रब कंदो तुंहिंजो बेड़ो पार थी वेंदो अहिड़नि खां भले तावीज़ वठो जेके कंहिंजी बि दुश्मनी में न आहिनि पर हे ज़ालिम जेके कारे बकरे कारे कुकड़ ते था हलनि इन खां बच इहे पंहिंजा बि दुश्मन आहिनि ख़ुदा जे मख़लूक जा बि दुश्मन मुश्किल घड़ी ईंदी आ मां तोखां थो पुछां मुस्लमान मुश्किल घड़ी ईंदी आ दुख ईंदा आहिनि मां तोखां थो पुछां कसम थई पैदा कदड़ रब जो मदीने वारे मीर जे करे रब कायनात बनाई आया कंहिं ॿिए जे करे जवाब ॾे मुस्लमान सॼी कायनात अल्लाह मदीने वारे साईं जे करे बनाई आ ख़ुदा जो कसम पूरी दुनिया जी तारीख़ निहार हदीस जा कुतुब आदो रख मुंहिंजो मदीने जो मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो टाइम छा हिकिड़ो ॾींहुं बुख ते गुज़ारींदा हुया घर में ज़ाहिरी तौर ते का बाहिका न बरंदी हुई ॿियो ॾींहुं बुख ते गुज़ारींदा हुया पेट सां पत्थर वधंदा हुया टे ॾींहं घर में कुझु बि न पचंदो हुयो मुंहिंजा मुस्तफ़ा पेट सां पत्थर वधंदा हुया हिकिड़ो त को ॿुधा जंहिंजे घर में हिकिड़ो वेलो न पचंदो हुजे ओ मुस्लमान तावीज़ पंहिंजे पाण खे बचा मुंहिंजे मदीने जे मीर कायनात खे ॿुधायो ओ दुनिया वारो ये मुश्किल घड़ी ईंदी आ अल्लाह आज़माईंदो आ जन खे रब आज़माए देर न कजो वुज़ू करे मुसल्लो विछाए पंहिंजे अल्लाह जे आॾो रोअण शुरू करण तव्हां जो कम आसमान तो रहमत जा दर खोलण मुंहिंजे करीम रब जो कम सची हड़ई न बाई कार्ड कयो तावीज़न वारे जो 8 ॾींहनि में चरियो थी वेंदो सच थव चरियो थी वेंदो न लिखरायो कुझु कोन थव इन ज़ालिमनि वटि पेट में सूर तावीज़ मथे में सूर तावीज़ जेल में सूर छाहे ईंदड़ नस्ल खे तबाहीअ खां बचायो ख़ुदा जे वास्ते यादि रखो ईंदड़ नस्ल सम्झंदो त असांजे ज़िंदगी जो मक़सद ई तावीज़ आहिनि अचो त गॾिजी करे इन चापरनि खे हटायो मुसल्ले खे वेझो कयूं मुसल्ले ते वेहूं अल्लाह जे दरबार में रोई सोहणे रब खे रिझाइण सिखूं मुंहिंजो रब राज़ी थी पियो अहिड़ो राज़ी थी पवंदो जो तूं रुॻी ॿिए जे लाइ हथ खणंदे पर पोइ उहा बि तुंहिंजी दुआ क़बूल करे छॾींदो हज़रत मूसा कलीमुल्लाह जे दरबार में सोचो माल तो हले ॾटे पोइते थी वियो आहे मुंहिंजा मौला का बरकत अता फरमा रब जे तरफ़ां जवाब मिलियो मुंहिंजा मूसा चवीस वञी ज़िंदगी बची रही 24 कलाक अञा तो चई त मूंखे ही बि खपे वञ वञी पंहिंजे मौत जी तयारी कर जागो जेके
न डॉक्टर चवे जेके न डॉक्टर चवे बाबा तुंहिंजा गुर्दा ख़त्म हन पोइ हाणे ॾींहुं जहिड़ो या ॿ ॾींहं पोइ छा कंदो चयोसीं जेकॾहिं हूंदुसि ख़ुदा जो ख़ौफ़ को टुकुर अघाणल हूंदुसि त मुसलो विछाईंदो न त लिखणु शुरू कंदो फलाणो जिरे बि मां न खसे सघां हारीअ को खसे वठिजां फलाणो एकड़ जेको आहे न इहो न को ज़ोरीअ खसे वठिजां फलाणी बनीअ ते कब्ज़ो मां न करे सघां तूं कब्ज़ो कजां फलाणे रईस ॾे ही हिसाब रहियल थे उहो वठिजां फलाणे मिस्किन जो जेको न ठीके जा ॻोठ जा पैसा आयल हुया नालनि जा उहे मूं फलाणी बैंक में लिकाए रखिया थे मां मरां थो पियो पर उहे कढिजां मरे जो बच्चे खे इहो ॾस ॾे त मूं त ज़ुल्म कयो आहे पर तूं इहो ज़ुल्म न कजां मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ज़रा गौर कर मुस्लमान अल्लाह जे तरफ़ां जवाब मिलियो मुंहिंजा सोना मूसा चवीस त तुंहिंजी ज़िंदगी बाक़ी 24 कलाक बची आहे तूं चवीं त मूंखे दुनिया दौलत खपे अल्लाह जे नबीअ जवाब ॾिनो तुंहिंजी ज़िंदगी बाक़ी 24 कलाक आहे जेॾी महिल ख़बर पई त हाणे मां मौत जे किनारे ते हां इज़राइल इजो थो अचे देर नथो करे मिल्कियत खणी माइटनि वारी माइटनि खे मिटनि वारी मिटनि खे बचनि वारी बचनि खे हिकिड़ो हिसो मिल्कियत जो कढी उन मां चांवर घुराई ढोर घुराई सभु कुझु घुराए करे वॾी ख़ैरात खणी जोटे मिस्कीननि ग़रीबनि खे सॾड़ो कई चई मां ख़ैरात कंदो थो वञा ग़रीब खाईंदा वञनि ॼाण मौत आयो मां वंड वंडी ते मौत अचे त मन रब इन वंड जे सदके राज़ी थी पवे जैके खुदा घुरे याद रख मिठा जैके अल्लाह घुरे मरण वक्त भी दाहू देन अबा हू पर जेको दीवानो हुंदो आ न वो मरण वक्त भी छा चवंदो आ मुझा मौला जॾहिं न मां दुनिया छॾियां त मूंखे महबूब मुस्तफ़ा जो दीदार नसीब फरमा मुसलमान या दुआ घुर जॾहिं मौत मथों अचे इज़राइल हुजे त मुंहिंजो मुस्तफ़ा दीदार कराए कलमो पढ़ंदो वञी दीदार थींदो वञे इज़राइल पंहिंजो कमु कंदो वञे ओ मुंहिंजा सोना नियत कर इरादो कर मुंहिंजो करीम रब क़बूल फरमाईंदो हज़रत मूसा जवाब ॾिनो हमरा ख़ैरात शुरू कए अचे हल हलिया ख़ैरात जा फलाणे ग़रीबनि जे लाइ दौलत जा मुंहं खोले छॾिया माण्हू ईंदा विया खाईंदा विया ईंदा विया खाईंदा विया हलाए हल हला हल हला 23 कलाक गुज़रिया हमरा पे तो निहारे इज़राइल जेखे से चई हो इज़राइल जेखे से चई हो इज़राइल 24 कलाक थी वया हज़रत इज़राइल कोन आयो 25 कलाक गुज़री वया हमरा जे लिगन में साह पइजी वियो इज़राइल त कोन आयो लगे तो भुलजी वियोसि मुंहिंजा दोस्त जे वक्त में ॾिठे चङो भलो थी वियो हा बीमारी भी खत्म थी वई आहे सुकून मिली वियो आहे पंहिंजे दोस्त सां गॾु हज़रत मूसा कलीमुल्लाह जे दरबार में आयो अल्लाह जा नबी तव्हां फरमायो त मुंहिंजे रब फरमायो आहे मुंहिंजी ज़िंदगी बाक़ी 24 कलाक हुई तू भी सच्चो आ मुझो रब भी सच्चो आ पर 48 कलाक गुज़री वया मां तन्या चेरो जागदो घुमंदो थो वता अल्लाह जे नबी हथड़ा खया मौला इन जे ला तुंहिंजो हुकुम थियो त बाक़ी 24 कलाक एट 48 कलाकनि खां पोइ बि टोपी निरड़ते रखियो घुमंदो थो अचे रब फरमाए मुंहिंजा मूसा जी मुंहिंजा मौला पुछीस त सही न इन 24 कलाकनि में कयो छा थे जागो था पुछीस न 24 कलाकनि में छा कयो थई अल्लाह जे नबी जा हथ खया पिया आहिनि मुंहिंजो रब तो पुछई त दे ख़बर इन 24 कलाकनि में छा कयो थई चई तो सोहणा कलीमुल्लाह ॿियो त कुझु कोन कयो अथमि ख़ैरात फी सबीलिल्लाह कई गरीबन मिस्कीनन गरीबन यतीमन के सॼो थमे ॾिठुमि त मौत मथों अजो बीठो आहे भला छो न पछाड़ीअ जो पहर पंहिंजे हथ सां करे वञा पोयर जी मर्ज़ी आहे कनि या न कनि विरहाईंदो पियो वञा 24 कलाक पूरा थी विया मौत कोन आयो अल्लाह जे ज़ात फरमाए पुछीसि जेॾी महिल तूं ख़ैरात पियो विरहाई हिकिड़ो यतीमन जी जोड़ी आई हुई या कान आई हुई न्याणी ऐं भाउ भेणो ऐं भाउ यतीम आया या कोन आया मुंहिंजा मुंहिंजा सोना कलीमुल्लाह आया हिकिड़ो दफ़ो घुरियो ॾिनई ॿियो दफ़ो घुरियो ॾिनई टियों दफ़ो घुरियो ॾिनई ॾिनमि अल्लाह तो फरमाए जेॾी महिल नथो यतीमनि खे खाराए ड्रॉ करायो यतीमनि ओघराए ॾेई चयो छो त सुबुह जा बि बुखिया हुया राति जा बि बुखिया हुया उन्हनि चयो मुंहिंजा मौला ओ मुंहिंजा करीम रब असां 2 वेलनि जा बुखिया हुयासीं हिन शख़्स असांखे मानी खाराए ड्रॉ करायो आहे मौला हिनखे वॾी ॼमार अता कर रब जो न यतीमन जी दुआ कबूल करे मां रब तुंहिंजी ज़िंदगी खे वॾी ॼमार अता करे छॾी जागो था
अल्लाह जिंदगी पूरी थियल वधाई वधाई कहजे करे ॻाल्हायो न कहजे करे यतीमन जे दुआ जे करे यतीमन छो दुआ घुरी जॾहिं उन्हनि पेटड़ो खाई भरियो मुसलमान ॿियो तोखे सादर लफ़्ज़नि में कहिड़ो मां तोखे गुलनि जो जे हार विझां ॻिछीअ में यादि रख जेको यतीमन जो पेट भरींदो आहे मुंहिंजो अल्लाह हुनखे खुटल ज़िंदगी अता कंदो आहे बीमार हूंदो रब हुनखे शिफ़ा अता फरमाईंदो मकरूज़ हूंदो रब हुनखे कुशादगी अता कंदो सुञो हूंदो रब हुनखे अमीर कंदो पर मुंहिंजा दोस्त जवाब ॾियो जेको यतीमन जी इमदाद खाईंदो वञे सच ॻाल्हायो सच चो न ॾिजो कंहिंखो ॾिजो अल्लाह जे ज़ात जो कयो बेनज़ीर जी स्कीम अचे सभ खां पहिरीं नाला बेवह औरतूं केरु ठाहींदा आहिनि जवाब सची जवाब ॾियो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कार्ड कंहिंखे मिलंदा आहिनि रईस मौजूद हड़ई जेरियूं आहिनि असां ॿाहिरि हड़ई जेराऊं हाणे बाबा 12,000 अथई मिड़ई तूं लिखणा चर बेवह मिड़ई लिखणा चे कार्ड अथई वठ तोखे चाहे पैसा वठंदे मौत थो वठे हा सी हाणे जेकॾहिं ॾियण वारो रईस सखिया त वठण वारे जो तूं त हिकिड़ी थो चई मां 5 बेवह करे थो छॾियां लेकिन यादि रखो मुंहिंजा दोस्त ग़रीबनि जो हक़ खाइण वारा मिसकीननि जो हक़ खाइण वारा बेवह औरतुनि जो हक़ खाइण वारा दुनिया खां त लिकी सघी थो मगर हिकिड़ी निगाह मथे कर मुंहिंजे रब खां नथो लिकी सघी मुझे अल्लाह जी ज़ात बेनियाज़ थे मुझे करीम रब जी ज़ात बेनियाज़ थे तू वडेरे जी टेक ते गरीब जो हक़ खाई चुको आहे मुझो अल्लाह ओहो आहे जेको गरीबन खे खाराईंदो आहे रब उन जी ज़िंदगी वधाईंदो आहे पर जेको गरीबन जो खाईंदो चङो भलो हूंदो त बीमार थींदो यादि रखी छॾ वॾीअ जमार वारो हूंदो मौत उन जो करीब थींदो मुंहिंजा दोस्त ज़मीदार हूंदो त सुञो थींदो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जेको मिसकीननि जो खाईंदो उहो कॾहिं बि कोन सुधरंदो जेको मिसकीननि खे खाराईंदो रब उनखे ॾुखियो थियण कोन ॾींदो ॾे ख़बर ग़रीबनि खे खाराईंदासीं या ग़रीबनि जो खाईंदासीं जागो था गरीबन के खारायूं या गरीबन जो खाऊं जे गरीबन के खाराईंदासीं त अॼु खां वाइदो कर पाड़े में को मिसकीन हूंदी न खुदा जो कसम खणी थो चवां मुसलमान जेतिरो न ॾुखियो हई जेतिरा न ॾुख ॾिठा अथई गरीबन के खारा रब तुंहिंजा मिड़ई ॾुख दूर करे छॾींदो रब तुंहिंजो मिड़ई परेशानियूं दूर करे छॾींदो मां केतिरो तोखे रब जो क़ुरान पढ़ी ॿुधायां जेतिरो चवी मां तोखे रब जो ओतिरो क़ुरान पढ़ी ॿुधायां हर हिकु आयत जे अंदरि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ तोखे दलील मिलंदो त मुंहिंजो अल्लाह राज़ी तॾहिं थींदो आहे जॾहिं ग़रीबनि खे खाराइबो आहे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह हिकिड़ो न्यापो वॾेरनि खे ॾियां तव्हां न ॾिजो ही लाउड जे ज़रिए ख़ुदा कंदो कंहिं न कंहिं तरीक़े सां वञी पहुचंदो ॿियो न त सुभाणे को ट्रैक्टर वारो किथे कैसेट में हलाईंदो तॾहिं वॾेरे ताईं पैगाम पहुची वेंदो कि पैगाम बुद्ध ऐ वडेरा ऐ रईस खुदा तो के इज्जत दी है खुदा तो के गोठ जो चंगो कयो जह भी गोठ जो हई सिंध जे जह भी कुंड में रही तो खुदा तो के इज्जत दिनी है खुदा तो के गोठ जो चंगो कयो तुरगी हिकड़ो कम कर मौलवी सजी रात मस्जिद में कुरान पढ़े सजो डी नफल पढ़े ऐ वडेरा तुरगी हिकड़ो कम कर खुदा जे कुरान चवी महबूब जी हदीस चवी पढ़ी बुधाई मौलवी जी इबादत रात ॾींहं जी तुझे हिकड़े कम सां पुजी कान सघंदी ॿुधायां वॾेरे खे ऐं वॾेरा हिकड़ो कम कर कहिड़ो जेॾी महिल तो वटि को फ़ैसिलो अचे जेॾी महिल तो वटि को फ़ैसिलो अचे हिकड़े पासे तुंहिंजो पुटु हुजे या तुंहिंजो भाउ हुजे या तुंहिंजो दोस्त हुजे या तुंहिंजो वोटर हुजे ॿिए पासे कातिल तुंहिंजो दुश्मन हुजे जेॾे तुंहिंजे दुनिया जो अलाए केतिरो हिसाब रहियल हुजे पर जेॾी महिल
फैसलो करण ते वेही त अखियूं खोले समझ जा त मुंहिंजो रब भी मूंखे ॾिसी रहियो आहे, मदीने मां मुंहिंजो मुस्तफा करीम भी मूंखे ॾिसी रहियो आहे। जेॾी महिल फैसलो करी पुट ॾे न निहार जा, भाउ ॾे न निहार जा, रिश्तेदार ॾे न निहार जा, दोस्त ॾे न निहार जा, अल्लाह जो ख़ौफ दिल में रखी मदीने वारे मीर जो इश्क रखी करे हक़ ऐं सच जो फैसलो कजा। पुट रुसी वञे त रुसण ॾे, भाउ रुसी वञे त रुसण ॾे, दिल में ख़्याल कजा न रुसे त ख़ुदा न रुसे, ॿियो मदीने जो घोट न रुसे। तुझे हिकड़े इंसाफ जो फैसलो याद रखी छड़ो रईस वडेरा, तुझो हिकड़ो इंसाफ जो फैसलो आबिद 70 साल इबादत करे मदीने जे मीर फरमायो तुझो हिकड़ो इंसाफ वारो फैसलो न आबिद जे इबादत खां वधीक छो त जंहिं इबादत कई उन पंहिंजे लाइ कई, तो जेको फैसलो कयो पंहिंजे लाइ न कयो, पंहिंजे रब जी रज़ा जे मुसलमान जॾहिं हक़ जो फैसलो थियण शुरू थी वेंदो, जॾहिं इंसाफ जो फैसलो थी वेंदो त ख़ुदा जो कसम खणी थो चवां मुआशरे में अमन थी वेंदो, झगड़ा ख़त्म थी वेंदा, फितना ख़त्म थी वेंदा, फसाद ख़त्म। ए तुंहिंजो मुंहिंजो मुल्क हेॾो दरबदर छो आहे? छाजे करे दरबदर आहे? ख़बर आहे त अदालत में 20 लख ॾेई फैसलो मुंहिंजो थी वेंदो, हिकिड़े खे जेल मां ॿाहिर ई कोन कढंदा, हिकिड़े खे एयरपोर्ट ते प्रोटोकॉल पियो मिलंदो। जिथे अहिड़ो अदल हुंदो उते इंसाफ न हुंदो, इंसाफ न हुंदो त बेचैनी वधंदी, पर जिथे इंसाफ हुंदो आ मुंहिंजा दोस्त अजीज, अॼु त मां तोखे हज़रत अमीर उमर जे दरबार में वठी भला अञा तोखे मदीने वारे साईं जे दरबार में वठी हला। मुंहिंजा दोस्त अजीज, मुंहिंजे महबूब मदीने वारे मीर जे हुजूर में हल। सुखर कबीलो अरब में मशहूर कबीलो आ, वॾो इज़त वारो कबीलो आ। जीअं तव्हां असांजे पाड़नि में को इज़त वारो पाड़ो हूंदो आ, उन सुखर कबीले जी न्याणी, उन जो नालो बि आहे फातिमा। छा नालो अथसि? कहिड़े कबीले जी? सुखर कबीले जी, जेका अरब में वॾे इज़त वारे कबीले जी न्याणी आहे। उन चोरी कई, छा कई? 3 गवाह बीठा, चोरी साबित थी वई। फैसलो मुझे मदीने जे मीर जे हुजूर में आयो, मुझे मदीने जे साईं सल्लल्लाहु अलैहि वाली वसल्लम। मुंहिंजा दोस्त अजीज जी चोरी थी, उन खां पुछो न चयो मुंहिंजा साईं मूंखे इंसाफ खपे। मदीने जे मीर क़ुरान करीम जी आयत पढ़ी ॿुधायो, वसारिक़त वसारिक़ वसारिक़त फक़तउ ऐदियहुमा। अल्लाह जो हुक्म आ, चोर माई हुजे, चोर मर्द हुजे, जेकॾहिं गवाह मौजूद आहिनि, चोरी साबित थिए, अल्लाह जो क़ुरान तो चवे हिकिड़े जो हथ वठियो ॿिया चोरीअ तो पाण ई रूह खणी वेंदा। मुझे आका फरमायो सुखर कबीले जे फातिमा जो सुभाणे सरेआम हथ वढियो वींदो। जेॾी महिल सुखर कबीले ॾिठो असांजे इज़त जो मसइलो आहे, हेॾी असांजी इज़त आहे, हेॾी असांजी शोहरत आहे, सुभाणे जो असांजे न्याणीअ जो हथ वठबो, दुनिया में कहिड़ो मोह खणंदासीं, दुनिया में छा कंदासीं। अचो कंहिं न कंहिं नमूने सां अल्लाह जे सुहिणे नबीअ खे मञायो। मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जो प्यारो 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 ज़ैद अल्लाह अल्लाह, जेके दुनिया हुज़ूर जो पुठड़ो करे समझंदी हुई, हुज़ूर जे उन प्यारे लाडले हज़रत ज़ैद खे वञी प्यार मां उनखे पंहिंजो करे चयो, कंहिं बि नमूने सां असांजी सिफारिश मदीने जे मीर ताईं पहुचा। जेकी कुझु घुरन सां ॾियण जे लाइ तयार हो, असांजे इज़त जो सवाल आहे। जेॾी महिल हज़रत नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे दीवाने हज़रत ज़ैद सुखर कबीले जे न्याणीअ जे पारो मुंहिंजे हुज़ूर जे दरबार में सिफारिश कई, मुंहिंजे मदीने जे मीर पंहिंजो मुंह मुबारक फेरे छॾियो। जागो था मुसलमानो, मुझे मदीने जे मीर पंहिंजो मुंह मुबारक फेरायो। मुझे मदीने जे साईं फरमायो, ये त सुखर कबीले जी फातिमा, पर जे अॼु फातिमा बिल्त मुहम्मद हुजे हा, मां मुस्तफ़ा उहो ई फैसलो कयां हा जेको मुंहिंजे रब जो फैसलो आहे।
जवाब दे मुसलमान, मुझे मदीने जे मीर जा दीवाना जवाब दे, इंसाफ कर, इंसाफ जो फैसलो कर। इंशाअल्लाह ताला जिथे न इंसाफ होंदो आ उते जुल्म पांजे मौत पाणे मरी वेंदो आ। हज़रत अमीर उमर, बस या आखिरी गाल कया, बस यार भी गौर सां ॿुधो। हज़रत अमीर उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु, मुझे महबूब मदीने वारे मीर जो दीवानो, जे वक्त में वक्त जो बादशाह काफर मुट्र मुट्रंदा हा, नालो ॿुधंदा अमीर उमर जो त कांचू अॻे ई ख़राब करे छॾींदा हा। एतिरे ताईं जो मदीने जे साईं फरमाए त उमर जे गलीअ सां हलंदो आ त शैतान गली छॾे भॼी वेंदो आ। अमीर उमर जे पाछे खां शैतान डिॼंदो आ। ऐं मुसलमान ऐं नौजवान ए वज़ीफ़ो गौर सां ॿुध, जंहिंखे न निंड में खणो शैतान तंग कंदो हुजे, सम्झी वियो न, जंहिंखे न नौजवान खे निंड में खणो शैतान तंग कंदो हुजे, अचाया सजाया ख्वाब ईंदा हुजनि या घणो कुझु थी वेंदो हुजे, अशहद आंगुर सां निंड सुम्हण खां पहिरीं दिल जे मथां हज़रत उमर फारूक जो नालो रखी छॾ, सॼी राति शैतान वेझो ई कोन ईंदो। अजीज़ा ने मन वो सुनो अमीर उमर, मुझे मदीने जे मीर जो दीवानो, जे वक्त में फुतुहात शुरू थी वयो, बैतुल मुक़द्दस आजाद थी वयो, अज जो जेको फलस्तीन आजाद थी वयो, यरूशलेम आजाद थी वयो, जे वक्त में उते गवर्नर पहुंची वयो, उन्हनि दावत ॾिनी अमीर उमर सुहिणा, दुनिया इंतजार में आ, अचो दुनिया तव्हां जो दीदार करण थी चाहे। अमीर उमर मदीने मां निकिरंदो आ, काथां निकिरंदो आ, जो मदीने मां निकिरंदो आ, काथां निकिरंदो आ, कोन ॻाल्हाई वञण लाइ दिलि चवई थी, दिलि चवई थी मदीने वञो, कीअं दिलि थी चवई, मां मदीने अचा जी जलसू तो अचा, या रसूल अल्लाह ओ यतीमन जयार नबी, मां मदीने अचा बाबल सूतो अचा, चौबा मदीने अचा बचड़ल सूतो अचा, आका सतेड़ो कजा मदीने अचा, सोना सतीड़ो कजा पोटन सूधो अचा, आका सतीड़ो कजा तडोटन सूधो अचा, सोना सतीड़ो कजा तपलरन सूधो अचा। ख्वाब अहेड़ो दिसा, ख्वाब अहेड़ो दिसा, तू ही जागत मचुमा, ख्वाब अहेड़ो दिसा, तू ही जागत मचुमा, ख्वाब अहेड़ो दिसा, तू ही जागत मचुमा, आका सतीड़ो कजा मदीने अचा, सोहिणा सतीड़ो कजा मदीने अचा, मदीने अचा सूरतो सल्या, मदीने अचा सूरतो सल्या, चाचन जा मामल जा भाइरन जा सौटन जा यारन जा साहुरन जा पाड़े वारन जा, मदीने अचा आका सूरतो सल्या, दिल पर सतीड़ो कजा मदीने अचा, साईं सतीड़ो कजा मदीने
जागो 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 नंगर जी खुशबू पाना हाँ हाँ तकरीर भले भले खावन में नंगर रुपए हाँ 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 खुदा जाता जाता एड़ो नड़ो मोल बिन जो आगे क्यों आयो केडो खुश थिया मौलवी जी हस घणी मजबूत छूट दिया उन्हें जी खुशबू मौलवी खे दिया भत जी खुशबू मौलवी दिया खबर या मां बुधाया इन करे जो मौलवी जुकाम कोन हो हाणे पक थी न जंहिंखे जुकाम हूंदो न के खुशबू कुछ नहीं दी तव्हांखे जुकाम मौलवी के माशाअल्लाह जुकाम थींदो ई कोन्हे छो त कुल खाईंदो ई कोन्हे खुद जुकाम किथों पीसे अज़ीज़ान मन अर्ज़ पर कयो मदीने मां अमीर उमर निकितो सैयदना अमीर उमर निकितो वक्त जो बादशाह निकितो कीअं निकितो हिकड़ी टाची काहीन था हिकड़ो हबशी गुलाम थो खणे जेको रंग जो मुंह वांगुरु कारणो छो त जेको रंग जो कारणो मुझे रब खे ॾाढो प्यारणो छो त सुणन खे नाज़ सूहत में हूंदो गोझड़न खे नाज़ पंहिंजे करीम मुस्तफा जे प्यार ते हूंदो सच बुधायो मदीने जा साईं मदीने जा साईं में वेठा हुरुम मक़सूरात फिल ख़ियाम फबि अय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान हुरुन जो ज़िक्र छिड़ी पयो मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम हुरू अचे वयो हुजूर जे दरबार में मुस्तफा वडी दो वयो अबू बकर ये तुंहिंजी हूर उमर सोना तुंहिंजी हूर सोना ईसा उस्मान तुंहिंजी हूर सोना अली तुंहिंजी हूर हुरुन खे हुजूर वडी दो वयो घोट ॾींदो वियो एतिरे में हुरुन जी राणी अचे वई केरु आई जो हुरुन जी राणी आई अचे अर्ज़ी करे मुंहिंजा आका मां हुरुन जी सरदार आहियां मुंहिंजे लाइ खोट मुंहिंजे मदीने जे मीर निहारण शुरू कयो ॻोल्हण शुरू कयो कंहिंखे हुज़ूर फरमायो मुंहिंजो बिलाल काथे मुंहिंजो बिलाल काथे रसूल अल्लाह मौजूद नाहे हुरुन जे सरदार के हुजूर फरमायो ओ हुरुन जी सरदार तो के खोट मां मुस्तफा बिलाल थो जाओ सुभान अल्लाह हुरुन जे सरदार नाज़मा अर्ज़ कयो आका मां तो हुरुन जी सरदार हां मुझे मुस्तफा फरमाए से ओ हुरुन जी सरदार है ये न मुझे बिलाल कबूल करे खुश नसीबी भाई सुभान अल्लाह हुरुन जी सरदार के भी जे बिलाल कबूल करे हुजूर फरमायो त खुश नसीबी भाई जा हबशी गुलाम कद खयो थे मदीने का बाहर निकता अमीर उमर सुनन गुलाम के चयो इता का यरूशलेम केतरो पंदा मुजा सही सत कोहा पाण फरमायो सतन कोहन के सत मंजिल उठा कयो हिकड़ी मंजिल ते अमीर उमर उठते वे तू महार हाथ में खड़ जा ई मंजिल ते गुलाम उठते वे हदो बादशाह हाथ में महार खड़ो ये कहजी तरबियता जो अम्मा आमिना जे लाल जी तरबियता जवाब जो कहजी तरबियता अम्मा आमिना जे लाल जी तरबियता मुझे मदीने जे मीर गुलाम के फरमाया मुझे मदीने जे मीर जे गुलाम अमीर उमर पंहिंजे नौकर के फरमायो पर जो आका मां गुलाम आहियां हबशी आहियां जबलन में मुंहिंजो कम महबूब ईअं न के पाण फरमायो न जी आओ चवां थो तोखे ईअं करणो आहे ॻाल्हि थी वई हिकिड़ी मंज़िल हज़रत उमर मथे ॿी मंज़िल ते हज़रत उमर हेठि हबशी मथे सती मंजिल आई अजीब इत्तिफाक यरूशलेम साम्हूं ॾिसजी रहियो आहे गुलाम जी वारी मथां आई अमीर उमर जी वारी लहण जी आई जागो था न निंड अचे वई मानीअ जो टाइम थियो आहे पर यकीन कयो जिते बि जलसे ते वेंदो हा पहिरीं हिन पेट खे भरींदो हा पोइ जलसो कंदो हा पर हिते ईअं कोन कयो मां बि तव्हां सां हिक ते वेठो बता तहां जो मौलवी मुर्गी खाई पोठा न मुंहिंजा दोस्त अज़ीज़ान मन कुछ मिनटन जे लाइ बाक़ी 5 मिनट आहिनि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ देर न थींदी हथड़ा हीअं थींदा थाल तव्हां जे आॾो तयार हूंदा
मुझा दोस्त अजीज हजरत अमीर उमर के गुलाम चयो मुझा साईं रोशन मुसाम हो अची वयो आ यहूदी बीठा होंदा काफिर बीठा होंदा मुशरिक बीठा होंदा उहे निहारी दा चवदा त गुलाम मथे बादशाह प्यादल पियो हले हजरत अमीर उमर फरमायो कोई ते मदीने दे निहारे गुलाम के फरमायो तू जी निगाह यो रोशन मजे यजीदन तेया यहूदन तेया मुशरिकन तेया मुजी निगाह अम्मा आमिना जे लाल जे गुंबज खजरा तेया हुनन जी परवाह ना है मुके परवाह त पंजे महबूब जी मत मुजो मुस्तफा मुके मयार नहीं विझे अखियूं खोल मुसलमान जे अमीर उमर जे नाले खां काफर हीअं ॾकी किरी पवंदा हुआ वो उमर पंध तो पियो हले गुलाम मथों चढ़ियो थो गुलाम मथों चढ़ियो थो हले जीअं जो वेझो आया गवर्नर ॾिठो अमीर उमर जे हथ में महार गुलाम मथों वेठो आहे वो मुसलमान अखियूं खोल वो ग़रीबन के अक मकड़ वांगुरु ॾिसण वारा ग़रीबन के काव थी करे खाइण वारा खुदा जो खौफ कर ये गरीब न हो जन तुझो अलाए छा हाल होजे खुदा जो कसम ए जेका ज़कात ॾियण फर्ज़ आ ज़कात केर वठंदो गरीब न होजे तो का ज़कात केर न ॾियो गंद तुझे इच्छे में पयो होजे ये गरीब है जेके तोखे धोई साफ़ था कर सच इहो आ इहो गरीब आ जेको तुझी कबर तो खुटरे जेकॾहिं गरीब न होजे त जवाब ॾियो वॾेरो कहिड़ो कबर में हली कोदर वहाईंदो या सच न ॿुधायो जेको अब्बे जी कबर नथो खोटरे जेको अब्बे जी कबर नथो खोटरे वो ॿियनि जी कबर कीअं खोटींदो इहे मिस्कीन मारूअड़ा अथई इहे मुंहिंजे मुस्तफ़ा जा दीवाना ग़रीब अथई हद ॾोखी जेके जंहिंजे तंहिंजी कबर अमीर जी बि कबर खोटीन ग़रीब जी बि कबर खोटीन मुल्लो अञा खट जो इरादो कंदो आहे मुल्ले खे हंध जो आसरो हूंदो आहे पर जेके वीचारा कबर खोटींदा आहिनि उन्हनि खे टके जो बि आसरो कोन हूंदो आहे अगरि को ॾींदो आहे त वठण लाइ तयार कोन हूंदा आहिनि इहे ई त जन्नती आहिनि यादि रखो इहे ई त जन्नती आहिनि जेके ॿियनि जे लाइ ख़बर खोटींदा आहिनि जेके दुख सुख में ॿियनि जे लाइ पंहिंजे जिस्म जो पसीनो बहाईंदा आहिनि त राज़ी थिए त हिकिड़ो रब राज़ी थिए ॿियो मदीने जो घोट राज़ी थी पवे मुलापो तू भी जेकर अकीदो इहो करी खट जो आसरो छदी त रब तोखे छॾे कोन ॾींदो अज़ीज़ाने मल मुझे दोस्त अजीज सैयदना अमीर उमर सुनो मुझा दोस्त अजीज प्यादल हली रहियो आहे गुलाम मथे वेठो आहे जेॾी महिल यहूद ने ॾिठो मुशरिक ने ॾिठो काफिर ने ॾिठो गवर्नर खे चयो अजीब तव्हांजो वक़्त जो बादशाह हे ॾिसो सवारीअ जे मथों जेको वेठो आहे केॾो नकारो आहे जेको बहार थो वठियो अचे ॾिस त कीअं चोॾीअ जे चंड वांगुरु नूर थो पियो मुंहं में चमके गवर्नर गवर्नर तवज्जो मुंहिंजा दोस्तो इजो था अचनव गाॾियुनि में पोयां मुसला ॿधियो ईंदव ओ 3 साल अॻु में जेको पोड़ो वीचारो वाट वींदे मरी वेंदो उन जो बुज़ुर्ग खाई इजो था अचनव फिक्र न कयो 2-3 ॾींहं आहिनि बाक़ी इजो था अचनव जवान थियो खुदा जो कसम आहे तव्हांखे लाउड जे ज़रिए थो चवां जवान थियो ताक़त तव्हां हो पावर तव्हां वटा अचनि तव्हां बि जेल तव्हां वेंदा हो हेॾा तोॾा पटे तव्हां ॾे निहारींदा आहिनि अचनि त तव्हां बि अखियूं खोले चओ त ॿुढा सी पहिरियों उन महिल यादगिरो कोन आयो कंहिं बि पार्टीअ सां मुंहिंजो वास्तो न आहे मां डायरेक्ट सॼण साईं जो ग़ुलाम आहियां पंहिंजे मुर्शिद जो फ़क़ीर आहियां मुंहिंजा दोस्त मां नथो चां त पार्टी फलाणी फलाणी जेको अचेव पाण में हिकु थी पओ जेके चमचा त हुनखे कढी अलॻि कयो बाक़ी मिड़ई हिकु थी पओ जॾहिं न तव्हां हिकु थींदव ॿ जुमिला ॻाल्हाईंदव ॾिसो त तव्हांखे रोड ठही मिली 10 साल चाहींदे तव्हांजो रोड साॻे ॾिसो त रोड ठहे थो कोथो ठहे हिकु थी त ॾेखारियो न मुस्लमानो ॾिसो त तव्हांजे घरनि जूं गलियूं कीअं थियूं ठहनि ॾिसो त तव्हांखे रस्ता कीअं था ठही मिलनि हिकु थींदो ई कोन त पोइ तव्हांखे गलियूं केरु ठाहे ॾींदो जवान थियो वोट तव्हांजो आहे ताक़त तव्हांजी आहे जेको अचे चेसि रहे तुंहिंजे लाइ लख इज़तूं तुंहिंजे वॾनि लाइ इज़तूं पर अॼु हिते वाइदो कर रुॻी वाइदो न कर 2 टकियूं लहरा ॾींदो 2 टकियुनि ते तव्हां बि यकीन न कजो चइसि पहिरीं क़ुर ते हथ रखी चओ वॾेरा तो ते भरोसो कोन्हे को क़ुर ते हथ रखी चओ त ही रोड ठहरा ॾींदो साहिब वोट तुंहिंजो आहे पोइ जेकॾहिं हिकिड़ो दफ़ो हिकिड़े क़ुर ते हथ रखियो ॿियो दफ़ो क़ुर कोन खयो तव्हां चवंदो हीअ मौलवी असांखे माराई
कुछ हुई कौन था, कुछ हुई कौन था। याद रखो फलस्तीन ॾिसो पिया, अखियूं खोलियो फलस्तीन ॾिसो पिया, बच्चा कुशन था पिया, जवाब ॾियो, बच्चा कुशन था पिया, हज़ारे शहीद थियन था पिया, औरतूं शहीद थियन थियूं पयूं, हज़ारे बंगला माड़ियूं फ्लोर अलाए छा छा ठही वियो आहे। जवाब ॾियो दुनिया जे तारीख़ में अहिड़ो ज़ुल्म किथे कोन थियो आहे। अॼु अमेरिका में बि एहतजाज थियो आहे, ओ निभागा बाइडन तोखे वोट न ॾींदासीं। इसराइल में यहूदी ने एहतजाज कयो आहे, ओ ज़ालिम ज़ुल्म जी का हद थींदी आहे, उहे ज़मीन ते एहतजाज हली रहियो आहे। पर जेके अंधा आहिनि उहे अंधा आहिनि, लेकिन जेके शहीद थी रहिया आहिनि उहे अॼु बि ख़ुशि लॻा पिया आहिनि। ज़ालिम तोखे न छॾींदासीं, बैतुल मुक़द्दस आज़ाद कराईंदासीं। दुनिया खे न्यापो मिली रहियो आहे, जेसिताईं कुर्बानी न ॾींदो तेसिताईं कुझु बि कोन थींदो। ग़ुलामीअ जे ज़ंजीरुनि में मरी वेंदो, वॾा मरी विया, तव्हां मरी वेंदो, पोयां नस्ल मरी वेंदा। अचो त ग़ुलामीअ जे ज़ंजीरुनि खे तोड़ियूं। जेको अचे हक़ बद अख़लाक़ी न कयो, कारकत न ॾियो, अख़लाक़ी दायरे में रही करे पंहिंजो हक़ घुरो। जॾहिं बाह मथे करे हक़ घुरंदो इंशाअल्लाह रब क़ुरान में थो चवे इन्नल्लाह ला युग़य्यिरु मा बिक़ौमिन हत्ता युग़य्यिरु मा बिअन्फुसिहिम। रब चयो जेसिताईं पाण खे तब्दील न कंदो मां रब बि तब्दील कोन कंदो साहब। अचो त गॾिजी करे ग़रीब गॾिजी हिकु थी करे पाण खे तब्दील कयो। ॾिसो त रोड रस्ता ॻोठनि में ठहनि था। वॾेरे जी दौलत खुदे ई कान थी, डॉलर मथां डॉलर तुंहिंजे असांजे लाइ खंडु सस्ती थिए ई कान थी। ज़ुल्म कंहिंसां आहे? जवाब ॾियो कंहिंसां ज़ुल्म आहे? केर थो पीसे चकीअ में, ख़ुदकशियूं केर थो करे? वॾेरे जा त जवाहर वॾेरो कहिड़ो बि हुजे, सिर्फ़ उहो वॾेरो जेको ग़रीबनि जो रत थो चूसे। सैयद अब्दुल कादिर जीलानी जा मुरीदो 5 मिंट ॿिया थो वठां। वक़्त जो गवर्नर सुणे अब्दुल कादिर जीलानी जे दरबार में मुस्तंजद बिल्लाह उन वक्त बगदाद जो गवर्नर आहे। उनखे ख़बर पई त अजमी जवान आयो आहे जंहिंजी हूक थी वई आहे बगदाद में। ज़ुबान मां लफ़्ज़ थो कढे त अर्शर तां नूर थो अचे। ओ दुनियादार हुयो, उन चयो मूंखे ख़बर आहे त पीरनि खे कीअं मञाइबो आहे। चुप कयो त मां थो मञाए ॾेखारियां। उन भाड़े खे कहिड़ी ख़बर हे दुनिया वारो पीर न गए अमर जे पेटा अमीर रब करे मोकिलियो आहे। पीर जो पीरा हे दिल पर सुनो दस्तगीरा। मुस्तंजद बिल्लाह उन गवर्नर छा कयो, सोन जो अशरफियूं खई हिकड़ी थेली में 2 3 4 5 6 7 8 9 10 थेलियूं खणी आयो आहे। सुणे अब्दुल कादिर जीलानी जे दरबार में हिकड़ी थेलीअ जो मुंडो खोले वेझो थो करे। अब्दुल कादिर जीलानी निहारे सही कोन भाड़िया गद पोइते कर वरी 2 3 थेलियूं अॻिते कई। सुणे अब्दुल कादिर जीलानी निहारे कोन वरी 10 थेलियूं अॻिते कई। हे जवान त निहारे ई कोन थो, अकुल खां कम वरिते। ज़मींदार हुयो मुंहिंजा दोस्त, वक़्त जो गवर्नर हुयो, अकुल वारो हुयो। दिल में ख़्याल कई हिकड़ी थेलीअ जो मुंहुं खोले, मुंहुं महबूब सुभाणीअ दे करे हथनि में खणी अदब सां थो चवे मुंहिंजा साईं मुंहिंजो तोहफ़ो क़बूल कयो। ॿुधो त दुनियादार छा छा रूप अख्तियार कंदा। पहिरीं रोब कंदा आहिनि, रोब में न आहे पोइ वरी पैसो, पैसे में न आहे पोइ बाहूबली चवंदे बसि हाणे थोरो हिम्मत कर मुसलमान, थोरी हिम्मत। सैयदना अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह तआला अलैह जेॾी महिल उन सोन जी थेली यादो कई अब्दुल कादिर जीलानी जलाल मां निहारे करे पाण फरमाए छा थो चई? चवे तो मुंहिंजा साईं नाराज़ न थियो, मदीने जे साईं जो फरमान आहे त जेका तोहफ़ो क़बूल करणु हुज़ूर जी सुन्नत आहे मां तोहफ़ो खणी आयो आहियां। सैयदना अब्दुल कादिर जीलानी घोट उन जे थेलीअ में हीअं हथ विझी करे उन जे मुठ मां वठी करे मथे करे हीअं जो ज़ोर ॾिनो, उन सोन जे थेलीअ मां रत जूं नालियूं वहण शुरू थी वयूं। जागो था सुने महबूब सुभाणे जा मुरीद आयो, अखियूं खोलियो, दिल जा कन खोलियो। सैयदना अब्दुल कादिर जीलानी हीअं जो निचूड़ियो, उन सोन मां रत वहण शुरू थी वियो। अब्दुल कादिर जीलानी निहारे पाण फरमाए ज़ालिम ग़रीबन जो रत चूसण वारा, मिस्कीनन जो रत चूसण वारा, ग़रीबन जो हक़ खाइण वारा, मिस्कीन मारूअड़न जो हक़ खाई करे तोहफ़ो करे खणी आयो आहे। अब्दुल कादिर
जीलानी मदीने वारे मीर जो बचड़ो आ तूफो उहो कबूल कंदो आ जेको पसीने जे हलाल कमाई सां कमियो वेंदो आ। सैयदना अब्दुल कादिर जीलानी सोहणे उन थेली इमारत कठी उछलाए हेठ पाण फरमायो खुदा जो खौफ तो थे तुझे बचड़न जे यतीम थियण जो ख्याल थो अचे अब्दुल कादिर खे न त तुझे मुठीअ में हथ विझी तोखे इए निपुड़िया जो बगदाद जे शहर में जेको जिंदगी यतीमन जो रत चूसियो थई उहो वही वञे पाण जो इए चई हथ हेठ कयो हमरा बेहोश ते पट ते किरी हमरा पट ते गिरी पयो बेहोश लगो पयो होश में आयो वे तो सोहणा मु तौबह कई वरी ओ न कंदस पाण फरमाई ही खण वञ गरीबन जो हक गरीबन खे दे ओ मुसलमान मां तोखां तो पुछा सच चए यार रुसे त रुसण दे खणी दी दे वार खुसे त खुसण दे जे मुरीद आई सचो अब्दुल कादिर जीलानी घोट जो चो त सच चवंदा गार न दीजा ये बद अखलाक जो कम गंदो लफ्ज न ॻाल्हाए जा यो बद अखलाक जो कम बेश न ॻाल्हाए जे हो खटिया इंसान जो कम जेको इज्जत वारो उन सां इज्जत सां ॻाल्हाए जा पर जेकर को बेइज्जतो भली चई उन सां बेइज्जतो थी न ॻाल्हाए जा छो त गंद सां कोन धोपंदो आहे गंद सदाई पाणीअ सां ई धोपंदो आहे सुहिणो थी ॻाल्हाए जा मिठड़ो थी ॻाल्हाए जा पंहिंजो हक़ घुरजा इंशाअल्लाह ताला मुंहिंजो अल्लाह कंदो तोखे पंहिंजो हक़ मिली वेंदो हक़ वठंदासीं पक्की ॻाल्हि आहे इंशाअल्लाह ताला मता चो त पछाड़ी में चलो वोट मूंखे ॾियो ख़ुदा जो कसम मूंखे काई ज़रूरत कोन्हे मुंहिंजे खानदान जो माण्हू करे काउंसलर बि कोन बीठो आहे न वोट जेके दिलि चवई तंहिंखे ॾिजा पर मुंहिंजा दोस्त अज़ीज़ पाण में फ़ाइर थियो हिकु थियो ग़रीब त भला वॾे राति नथा तव्हां सघो ग़रीबनि खे केरु थो छले मथे चरियो मथे निहारे हेठ नज़र कान्हे जी नवाब शाह आयल उस्ताद जवार माशूक अली ज़रदारी जी तबियत ठीक नाहे उन ला सेहत इंशाअल्लाह ताला ज़मार खुदा कंदो खुदा तो के ज़मारी जो हकीकी रूह नसीब फरमाइंदो लजपाल हुसैन पाक जी हकीकी इश्क मोहब्बत मुझे रब तो के अता फरमाइंदो ऐं उन जे फर्जंद हसन अली जी तबियत खराब आ उन जे ला मदीने वाले मीर जे हुजूर में सोहणे पंजतन पाक जे वसीले सां मुझे मुस्तफा करीम जे सोहणन यारन जे तवस्सुल सां दुआ घुरंदासीं अल्लाह कंदो उन जो भी बेड़ो पार छापो मुझा दोस्त अजीज टाइम 18 किलो पूरो थी गाल अध में रहिजी वे ऐं मां ॾाढो मयारी हां हिन इलाइक़े जे ॻोठ गुलाम हैदर दाहिरी जे ॻोठ वारनि जो मयारी हां वरी तो चवां मयारी हां टियों दफ़ो चवां तो मयारी हां उम्मीद आहे त दिल में दुख जेको आहे दूर करे छॾींदा इंशाअल्लाह ताला असां इहो कर्ज ज़रूर लाहींदासीं इंशाअल्लाह ताला मुंहिंजा दोस्तों हाणे तकरीर ख़त्म थी वई कुल नफ्सिन ज़ाइक़तुल मौत हर साहबारे के मौत जो जायको चखणो आहे व इन्नमा तुवफ़ौन उजूरकुम यौमल क़ियामत अल्लाह फरमाए तो जेको कुछ कमाइंदे बुरो कमाइंदे या भलो कमाइंदे इन जो अजर तोखे क़यामत में मिलंदो फमन ज़ुहज़िह अनिन नार जेको जहन्नम खां छुटी वयो व उदखिलल जन्नत ऐं जेको जन्नत में पहुची वयो फ़क़द फाज़ कुरान तो चवे उहो ई कामयाब थी वयो अल्लाह फरमाए वमल हयात दुनिया ओ दुनिया जे जिंदगी ते गौर करण वारो इल्ला मताउल गुरूर याद रखी छडियो इहा जेका दुनिया ही निपुटी आ न इहा हिकड़ी जिन्स तव दुनिया जी गंदी हिकड़ी जिन्स तव इन बर्बादी वारी जिन्स जे मथा फखर न कयो फखर करणो तव त खुदा ऐं मुस्तफा जी ज़ात जे मथा कयो नाज़ करणो तव त खुदा ऐं मुस्तफा ते कयो मुंहिंजा दोस्त इहा दिलनि में जेका तब्दीली भला जेको मूं ॻाल्हायो उन मां ख़ुशि आहियो थोड़न चयो ॿिया चवंदा उथी त असां नगर कयो
राज़ी आहे अल्लाह ताला तव्हांखे सलामत रखे त पोइ जेकॾहिं मुंहिंजी ॻाल्हि तव्हांखे वणी आहे त पोइ मां आहियां गुलामनि जे गुलामनि जो गुलाम मुंहिंजो हिकिड़ो यार आहे जंहिंजो नालो आहे सजण साईं मुंहिंजो मुर्शिद सुहिणो सजण मुंहिंजो मुर्शिद साईं सजण ओ जेको सजण जो बि सजण ओ जेको सजण जो बि सजण मुंहिंजो मुर्शिद सुहिणो सजण ओ जेको सजण जो बि सजण शैतान छॾिया जे भुलाए वेठो रब सां तनखे मिलाए ओ वेठो रब सां तनखे मिलाए खोलियो इश्क जो सुणे पतड़ खोलियो इश्क जो सुणे पतड़ ओ ओहो सजण जो बि सजण ओ ओहो सजण जो बि सजण मुंहिंजो मुर्शिद मिठड़ो सजण ओ ओहो सजण जो बि सजण डिसंबर महीनो अची वियो आहे ॿ डिसंबर जे छंछर जो ॾींहुं 3 डिसंबर आचर जो ॾींहुं सालियानो उर्स मुबारक हज़रत महबूब सोहणा साईं रहमतुल्लाह तआला अलैहि जो हली रहियो आहे इंशाअल्लाह ताला सॼी जमात खे दावत दिल जे गहराई सां हिते त पटको ॿधो ॾिसो 3 सुफ़ा हेठो उस्ताद मोहम्मद मूसा रखी ॾिना आहिनि त मौलवीअ खे हेठो काठी न लॻे को तकलीफ़ न अचेसि पोइ उते अची ॾिस टिन सुफ़नि ते वेहण वारो सेजन ते वेहण वारो मौलवी मथे ते नंगर जो थाल हूंदो तूं मेहमान हूंदे तुंहिंजे ग़ुलामीअ लाइ ॿाहूं ॿधियो फ़क़ीर हाज़िर बीठो हूंदो छो जेको न पंहिंजे मुर्शिद जे दरबार ते ग़ुलाम थी गुज़ारींदो आहे ख़ादिम थी गुज़ारींदो आहे अल्लाह उनखे पंहिंजे मुर्शिद जी दुआउनि सां दुनिया में मखदूम करे रहंदो तो मुझा दोस्त तो के दावत चो इंशाअल्लाह ताला ईंदासीं चो इंशाअल्लाह ताला अल्लाह जी ज़ात मुझो चवण ता जो ॿुधण क़बूल फरमाए लंगर अञा कोन पहुतो उस्ताद मोहम्मद मूसा लंगर तैयार लगो पियो आहे मुझा दोस्त अजीज एक दफ़ो अलहम्द शरीफ 3 भेरा कुल अल्लाह शरीफ पढ़ो त असां जेके मरहूम जन जे ईसाले सवाब जे ला दुआ है उनन जे ला सा दुआ घुरो अल्लाह ताला जी ज़ात बरकत उनन जी बख्शिश फरमाए एक दफ़ो अलहम्द 3 भेरा कुल अल्लाह शरीफ नंगर छो तो जमायत तैयार वेठी आहे नंगर खाइण लाइ टाइम नंगर करे इशा जी नमाज ज़रूर अदा कजो वो जेको हिते अदा करे जेके ॻोठ सहूलत हुजे पंहिंजी सहूलत सां पर इंशाअल्लाह इशा जी नमाज अदा कंदासीं इंशाअल्लाह छो त नमाज मुंहिंजे मुस्तफ़ा जे अखियुनि जो ठार आहे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात तव्हां असांजी हाज़िरी क़बूल फरमाए जेको पढ़ियो फी सबीलिल्लाह फ़क़ीर जे हवाले कयो अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहल बैतिहि अजमाइन रब्बना आतिना फी दुनिया हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन नार मुझा सोहना करीम रब गोठ में नूर मोहम्मद कुबा जे मैं गोठ नूर मोहम्मद कुबा वारन जे मुझा करीम रब इश्क ई मोहब्बत के तू जानी थो जन मोहब्बत में 1,34,000 मुझे महबूब मुस्तफा ते दुरूद व सलाम जो नजरानो पढ़ी करे करीम रब कुरान करीम जा खत्म या खैर खैरात सजी महफिल जो सवाब मुझा अल्लाह सही तो बेनियाज रब जे दरबार में पेश था कयो या अल्लाह पंहिंजे बारगाह रब्बुल इज्जत में कबूल ऐं मंजूर फरमा तोहफतन हदियतन इमामुल अंबिया अम्मा आमिना जे लाल हसनैन करीमैन जे बाबे अम्मा फातिमा ज़हरा जे सुहणे बाबे मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दरबार में पेश था कयो मुझा करीम आका पंहिंजे ग़ुलामन जो तोहफो कबूल फरमा मुझे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे जमी अज़वाज मुतहरात औलाद रसूल अस्हाबे रसूल उम्मत जे तमाम शहीदान बदर ओहद खैबर खंदक खुसूसन शहीदान करबला जे दरबार में पेश था कयो मुझा करीम रब कबूल फरमा तमाम शुहदा जा दर्जात बुलंद फरमा जमी औलिया अल्लाह नक्शबंदी कादरी चिश्ती सोहरवर्दी खुसूसन सैयदना अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह तआला अलैह हजरत फजल अली कुरैशी
कुरैशी हज़रत पीर मिठा से सोना से रहमतुल्लाह अलैह जमी औलिया अल्लाह जे हक में मुझा अल्लाह सही ए कुरान करीम जा खत्म दुआऊं खैरात दुरूद जो सवाब पांजे बारगाह रब्बुल इज्जत में कबूल व मंजूर फरमाए। मुझा करीम रब ईमान वारन तमाम ईमान वारन मर्दन तमाम ईमान वारन औरतन जे हक में या अल्लाह असा जी दुआ कबूल फरमा। खुसूसन मुझा करीम रब मरहूम इमा बख्श जे हक में मरहूम मोहम्मद खान जे हक में मरहूम खान मोहम्मद जे हक में ऐ उन जे जमी अजीजो अकार बजे बख्शिश जे हक में मुझा अल्लाह सही असा गुनाहगारन जी हथड़ा खयल पांजे बारगाह रब्बुल इज्जत में कबूल फरमा। मुझा करीम रब हुजूर जी सजी उम्मत जी बख्शिश फरमा। खुसूसन इन मरहूमन जी बख्शिश फरमा। मुझा अल्लाह से इन जे कब्र के जन्नत जे बागन मा हिकड़ो बाग बना। करीम रब जन खैर कयो आ उनन जो खैर करण कबूल फरमा। या अल्लाह जेके ओड़े पाड़े को कही आया उनन के विख विख जो अजर अता फरमा। असा सभिनी के दरे मुस्तफा जी हाजिरी नसीब फरमा। मुझा करीम रब असा के ईमान जी सलामती अता फरमा। मुझा अल्लाह सही जेको वक्त जियारी ईमान जी सलामती सा दमे आखिर कलमे वारो मौत नसीब फरमाए जा। मुझा सोना रब करीम इन लाउड वारे पछाड़ी में कुछ गैरत देखारे लाउड सुठो हलायो आ मौला इन जे रोज़ी में भी बरकतों अता फरमाए जा। मुझा करीम रब असा मड जेके भी इन जमायत में बे औलादी हन उनन के नेक सालिह औलाद अता फरमाए जा। मुझा सोना रब करीम मदीने वाले मीर जे सदके जिन जो औलाद बिगड़ी चुको उन जे औलाद के नेक सालिह बना। या अल्लाह इन इलाके जे जह भी गोठ में इथे को झगड़ो झेड़ो आ गोठ वाला पान में विढ़ल हन और मुझा करीम रब मदीने वाले घोट जे सदके उनन अमीरन के हक ई सच जो इंसाफ सा फैसले करण जी तौफीक अता फरमा। उन तमाम गोठ वारन के हुजूर जो सच्चो उम्मती थी करे भाइरन वांगुर गॾिजी रहण जी तौफीक अता फरमा। करीम रब असा के पंहिंजा झगड़ा झेड़ा ॻाल्हियुनि जे ज़रिए हल करण जी तौफीक अता फरमा। मुझा अल्लाह से असा जे चंगन के चंगो थी करे इंसाफ सा फैसला करण जी तौफीक अता फरमा। मुझा रब करीम असा ते राज़ी थी। मुझा अल्लाह से हिन गोठड़े ते राज़ी थी। हे टुटल घरड़ा हे टुटल मारूअड़न जा पखड़ा मुझा अल्लाह से तो वट देर न है इनन के बंगुलन में तब्दील करी। मुझा अल्लाह से तुझे कुदरत में काई देर न है। या अल्लाह असा जो दुआऊं कबूल फरमा। मुझा अल्लाह से असा जे ज़मीन के सावन फसलन सा आबाद फरमा। असा जे ज़मीन जे जरन के मिठन पानिन सा आबाद फरमा। असा जे कलबन के पांजे जिक्र सा पांजे महबूब जे मोहब्बत सा आबाद फरमा। असा जे घरन के कुरान करीम जे तिलावत जे हुजूर जे दरूद जे आवाज सा आबाद फरमा। मुझा अल्लाह सही असा ते राज़ी थी पो एड़ो राज़ी थी जो वरी कदह बि नाराज न थी। रब्बना तकब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। करीम रब जेको असांजो माशूक अली दोस्त ज़वार माशूक अली नवाब शाह कायो या अल्लाह उनके उन जे बचड़े के सेहत व आफियत अता फरमा। ॿिया बि जेके बीमार अस्पतालनि में घरनि में मदीने वारे घोट जे सदके मुझा अल्लाह से उनके